देख तो इंकर मन बर मैं कई जीव मर्डर करेंव, अब ये मन ला पोसत हंव, अब मोर पत्नी मोर पाप के भांटा नइ लेंव कथे, का बात? हाँ, सीट ते कहे ते सही होगे बाबा, वो तो भाग ल नइ लेंव कथे, हाँ, त भाग नइ ले त एके झन मरबे ते। कइसे? एक काम कर, आज ले कर्म ला सुधार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मोर परिवार कथे, देख बेटा, अपन अपन भाग के जीथे, है नी? प्रारब्ध में जो चीज है, वोला प्राप्त होही। ते पोषण वाला नहीं है, पोसने वाला परमात्मा है, तब तोला पालन करता कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अहंकार होगे, हमन पोसत, मैं हावंव त चलही, या ते नइ रहिबे तभो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई नइ रही तब ले वो लइका जी जाही, है नी? दुनिया में कोई नहीं है, ओकर एके झन हे तो जियथे, भीख मांग के जीही, फेर जीही। दिन भर लांघन भले राखही, लेकिन भगवान ओला लांघन सुताए नहीं। काबर? पालन करता तो हरे ना, हमला भगवान ऊपर भरोसा नहीं। मैं हावंव त चलत, या ते नइ रहिबे तभो चलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मन चल दिन, हाँ, तब दुनिया चलत हे नी। कइसे? त तिही चरबे त परिवार ल पोसबे। कई झन मन झंझट पाल के रखे हे संसार, है नी? कई झन परिवार ल अतका उब गे हे, हाँ, ते परिवार ओला नइ चाहते हुए भी राखे, का करी? मन ह तो उदास हो गे ओकर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति आ त पति बरोबर नहीं है, पिता आ त पिता बरोबर नहीं है। कइसे? काकरो बेटा आ त बेटा बरोबर नहीं है। का मतलब तोर जिए से? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर जिए से एको झन ला शांति नहीं मिली, त कोनो मतलब हे? कइसे? हमर गुरुजी कहा, देखो बेटा, दुनिया में तो सब दुख ला भोगनेच वाला है, कोई ना कोई दुख से हमन ग्रसित हन। तो कथा बोलत हव ना, हाँ, तो भगवान के कथा में हंसी आए। अउ भगवान हमेशा मुस्कुरात रथे, दुख में दुखी न सुख में सुखी। अउ जनता हा कथा म घलोक हांसत हे ना, हाँ, त समझ जे दूसरा तोर बोल से हांसत हे अउ दूसरा ल प्रसन्न कर दे, एकर ले बड़े अउ पुण्य नहीं है कि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा तोर बोल से हांसत हे, कथा म आके प्रसन्न हो गे ओकर मन ह, त समझ जे तोर भगवान के दर्शन हो गे। हमर गुरुजी उसने किहिन, घर में जाबे तहां सब तो मुड़ी धर के रोतेच। तग सब रोवत हे। हाँ, बेटा के सेती बाप ह रोवत हे। त पछतावत रहिबे डोकरा बाबा, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहे ददा कब मरही, बेटा कहे ददा कब मरही, बइठ के संगी जहुरिया मा, जहुरिया मा, जहुरिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, तैं सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, सुते सुते खटिया मा। पछतावत रहिबे डोकरा बाबा, तैं सुते सुते खटिया मा। डोकरा थक हो गे, खटिया में परे परे पछतात हे। काबर? बेटा कहात हे, कब मर जातिस जी, हमला झंझट हो गे। त उठे बइठे नइ सके भइया, सरी झंझट बिहनिया ले। कइसे? ए ददा मर जातिस ते हमला हरिंछा लागतिस। वो पिता ल बने लागे, उसने गोठ ला सुनही त ओकर मरना खोजत। पछतावत रहिबे डोकरा बाबा, तैं सुते सुते खटिया मा। बेटा कहाथे, बेटा कहे, ददा कब मरही, बइठ के संगी जहुरिया मा। ये त पुत्र कोई काम के हे तो सेवा नइ करी। जीवन भर अपन खून ल पसीज के ओला पालन पोषण करे, नौकरी चाकरी लगा दे, जायदाद के मालिक बना दे। अब बेटा तोर मरना खोजत हे, तब अइसनो पुत्र कोई काम के का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पिता बन गे त बेटी बेटा ल गर्व होना चाहिए कि मोर पिता हे। बेटा बन गे त माँ बाप ल गर्व होना चाहिए कि ये मोर पुत्र हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मतलब हम गृहस्थ जीवन में यापन करत हन, हैं? तोला अतका दुख हे त फेर वो परिवार में तोला बसाना के नहीं, से के झन रहते। पत्नी दुख पात हे तोर नाम से, बेटी बेटा मन तोर नाम से त्रस्त हे। ये सब दुख के कारण हे नी? अउ सबके जड़ हे नशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जो नशा में लग के फंस गे ना, त समझ जाओ ओकर पूरा परिवार नष्ट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ते पियत हस गा, लेकिन नशा ह दूसरा मन ला चढ़े रहिथे। परिवार के कोनो आए ते कहीं बोल मत दे, मोला उटपुटांग कहीं मत कहि दे, या कहीं फंक्शन होथे ते गड़बड़ झन करे, तोर मन ह उधार फंसे रही। काबर? वो जीवन भर के टेंशन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये तो जीवन में शांति लाना हे, अच्छा बनना हे तो नशा से त्यागव, हे नी? परिवार ला सुमति में राखव, पति अउ पत्नी में अगाध प्रेम हो। ये काली बतात रहे हों का, खुर्सीपार में होही कहिके। इहाँ की ब्रह्म ज्ञानी बन गे तो भगवान के नाम में अतका पावर हे, जे भगवान ला जान डारिस, ओला मान गे तो समझ गे तोर जीवन सुधर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए उल्टा नाम जपी, त हमन तो सीधा नाम जपत हन ददा, अउ सीधा नाम जपे त नानमुन पावर हे। कइसे? एक घड़ी या दो घड़ी अपनी यादों की याद, तुलसी संगत साधु के कटे कोट अपराध। हाँ, भगवान के चर्चा में आ जाबे, भगवान के कथा में आ जाबे तो कटे कोट अपराध। कई ठन, हे नी, कोटि अपराध हे ते कट जाथे, ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन और फिर कथा आगे प्रसंग, जोरदार, मन आनंद हो जाए, झूम जाओ। आओ, अभी आए ते मन बता दे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। सिया राम राजा राम, सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सीताराम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। मधुर मधुर नाम सिया राम राजा राम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो सुंदर राम जी, लखन जी अउ सीता जी, ये मन बनवास काल में समय बितात हे। अउ फटिक शिला म सीता जी अउ राम जी बइठे रहे दादा, अउ लखन लाल भगवान बर पुष्प लाने बर गे हे, पूजा करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राम अउ जानकी दोनों झन बइठे हे, ओतकी जुवार घटना घट गे का, हे नी? बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। 14 बरस बन में बिताए, 14 बरस, 14 बरस बन में बिताए, ई जंगल ई श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। बन बन के घुमैया हो, बइठे बिलम ले भदर श्याम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। तो जंगल के वातावरण अब्बड़ सुंदर जी हे, भगवान के निवास हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवी देवता विराजमान रथे ना, ओकर के आबहावा अब्बड़ सुंदर रथे, शीतल मन सुगंध हवा चलत रहे। भले ते नहीं जानत हस एकर देवी देवता हे कहि, कइसे? लेकिन वो जगह म जाबे तो ओकर महत्व अब्बड़ बढ़ जाथे। वो जगह म जाबे तो वजन लागही, ये कर कहीं देवी देवता हे काय, अब्बड़ सुंदर लागत हे, वातावरण कतक सुंदर लाग। कइसे? आज गांव बनाइन का तोहरो गांव में? हाँ, ठाकुर देव म जाके देखबे ना, आज अइसे लागत होही ओकर ह। था, बेटा हो, धान पान बने पा हो रे, मोर पूजा करे हो गए। ठाकुर जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव ल बसाए के पहिली तुमन ल बइठारथन। ठाकुर ठकुराइन, उही तो हे लक्ष्मी नारायण गा, अउ कहाँ के? छत्तीसगढ़ में हमन ठाकुर ठकुराइन कथन। ठाकुर जी कथे नहीं भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देने वाला है, किसने दिया? किसने दिया? ठाकुर दे, है नहीं? किसने दिया? ठाकुर दिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन दौलत रुपया पैसा जतका भी जायदाद हे, ओला देने वाला कोन हे? ठाकुर देव। प्रेम से बोल ठाकुर देव महाराज की जय। ठकुराइन, उही तो लक्ष्मी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उही दिन हमन लाने रथन धान अपन अपन घर में, हमर जंगल डहर अउ जादा नहीं हे। अउ गांव बनाबो ते दिन एक एक ठन बीड़ा लेगबो। ए दे महाराज तोर कल बीजहा लेगे रहेन दादा, है नहीं, अउ ए दे लान देत हंव। अउ ओला मिंजही, अउ ओइसे दौरी फांदही, पूजा पाठ करही, अउ बइगा फेर देथे ओला, ए दे लेगो। फेर ओला बोबो, है नहीं? उहां ऊंचे कर्जा उठाए रथन हमन ठाकुर देव का। अउ जतका भी धान होही त फेर एक बीड़ा लेगबो, है नहीं? फेर ओला बीज निकालबो अक्ति के दिन, परशुराम के जनम के दिन। अउ उही दिन पूजा पाठ करथन, छींचथन, हाँ, फेर ओ होही तहन फेर ले। भगवाने से कर्जा ले अउ दूसरा से कर्जा झन ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज गांव बने हे सुंदर गांव, सब देवी देवता के सहायता, सबकी कृपा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गांव सुख शांति रहे कहिके सब पूजा पाठ करे, बइगा गुनिया मन सब, प्रमुख सियान मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त जंगल में वातावरण अच्छा रही ना, हाँ, त उही करा देवी देवता के निवास रथे, अउ वो जगह के महत्व बढ़ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जंगल में भगवान के निवास हे दादा, सीता जी, राम जी, शीतल मन हो, सुगंध हवा चलत हे, चिरई मन कलोर करत रहा, गोपी कृष्ण, गोपी कृष्ण, ता भगवान के नाम जपत हे, श्याम, श्याम, अइसे कहत हे चिरई मन। जंगल में जाबे त, है नी? पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। पहावत बीना मधुर मधुर तोर बंसी हा सुनाथे। आ, आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। आ जाहू हो मोर कन्हैया, मोला दरस दिखा जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, शीतल मन सुगंध हवा चलत हे, कलोर करत हे, अउ राम जी अउ सीता जी दोनों झन बइठे हे ना, त राम जी ओकर बर गजरा बनात हे फूल के। हाँ, हाथ में पहिरे कंगना बनात हे फूल के। देखो, पति अउ पत्नी रबे त ओकर प्रेम अब्बड़, है नी? जीवन में सबले आनंद तो पति अउ पत्नी के जीवन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पूरा परिवार छोड़ दिही, पुत्र छोड़ दिही, लेकिन पति अउ पत्नी के रिश्ता, है नी, दुख में घलोक साथ में रही अउ सुख में घलोक साथ में रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम जी गजरा बनात रहा हे, हाथ में कंगना फूल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सीता जी अउ दोनों से प्रेम से बइठे हे, है नी? ओतकी जुवार एक झन इंद्र के ओकर बेटा रहा हे, ओकर नाम रहा हे जयंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बड़े बेटा, ओकर नाम जयंत। अउ जयंत आकाश मार्ग म आत रहा, वो देख डारिस, कहे लगे, "अरे, एला भगवान कथे, अउ भगवान कथे, अउ वह नारी बर गहना बनात हे।" भगवान के लीला ल हर कोई थोरे जान सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला जनवही के इच्छा जान सकही। कइसे? हाँ, ओकर कृपा होगे ते जानही दादा, नित बड़े बड़े पार नी पाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबके पार हे, लेकिन भगवान के लीला के अपरंपार। तरिया के पार, नदिया के पार, खेत के पार, कइसे? देवारी पार, दसरहा पार, सबके पार हे। लेकिन एकर पार हे, अपरंपार हे दादा। लीला हरि अनंत, हरि कथा अनंता, कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। भगवान के लीला अतकीच हे, अइसे बात नहीं। कतको बोलइया इनके मन, हाँ, सिरा गे, लेकिन कथा सिराइस, हमन ले पहिली अउ बोलिन, वहू मन मर गे। हमन बोलत हन, हमन मरबो, अउ वही ओकर ददा नहीं बाँचे, वहू मर गे। फेर कथा सिराही का? कथा नहीं सिराय दादा, बोलइया सिरा जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि अनंत, हरि कथा अनंता, अउ कहहिं सुनहिं बहुविधि सब संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लीला अपरंपार हे, ओकर लीला नहीं जान सकत हे। जेला जनवाती तिही कुछ अंश ल पाबे। भगवान के लीला हे, शीतल मंद सुगंध हवा चलत हे, अउ ये मन जंगल में आए हे। यहाँ ओकर मति भ्रम हो गे ना, काकर? जयंत। अउ जंगल में यहाँ दे, ये मन बनवास आए हे त कहीं पिकनिक मनाए ला आए हे का? वो ह सोचे लग गे, एला बनवास होहे, 14 बरस के बनवास, अउ पति पत्नी अतका खुश हे, जेला बनवास होतिस तेला दुख होना चाहिए। राजपाट ला छोड़ के यहाँ दे, हे नी, जंगल में आए कहि देख, ओकर मति में का दौड़त हे, पिकनिक आए हे कहा। का? पिकनिक का हो, एतवार एतवार के जाथे, यहाँ जो कई झन जाए रहिथे, फेर ये धार पिकनिक चलत हे, काला हे? अभी कथा होही तहन 12 बजे, 1:30-2 बजे ओती पिकनिक चलही। भंडारा वाला। उसने तीन झन टूरा मन पिकनिक गिन गा, तीन झन। दोस्त दोस्त, चल ना आज एतवार पिकनिक जाबो कहि। अउ पिकनिक जाबो कहि त काला बनाबो? उहाँ कंझट। तेकर ले एक काम करो, दूध दूध धरो, शक्कर वक्कर, खीर बनाना हे, खीर। अब ले ठीक हे रे भाई, चलो खीर हमू ला पसंद। अब गिन तीनों झन, अब बनाइन ता, त तीने झन बर थोरे बनाबे, एको कनी जादा हो गे। एक एक कटोरी निकालिन त एक कटोरी अउ बाँच गे गा। एक एक कटोरी मीठा ल जादा काला खाबे, अतक बड़ बड़ कटोरी, ओला खाइन, अउ खाइन तहन अउ कहू जी कोन नी सकन भाई, त एक काम करथन कइसे, ये खीर के कटोरी ल टांग देथन। हाँ, अब नीचे शयन करबो, त कोन खाही एला? जे अच्छा सपना देखही ना, रात में भी सोबो, अउ जे बने सपना देखही ते खीर ल खाही। तीनों झन में की, ले ठीक हे रे भाई की, अउ खीर ल टांग दीन, अउ तीनों झन सूत गे। अउ सूतिन ता, हाँ, बिहनिया उठिन गा, अउ बिहनिया उठिन तब एक झन कथे, हाँ, ये खीर ल मैं खाहूँ, काबर मैं बने सपना देखेंव। त सपना ल बता तो रे भैया। एक झन कथे, हवा, मोला पार्वती बलाय रिहिसे, वहाँ कैलाश। अब मैं भूख मरत हंव केहेंव, तहन पार्वती किहिस, "बेटा, ले खीर ल खा ले, भूख मरत हस," कहिके दीस। अउ खीर ल खा ले किहिस त, एकर ले अउ बड़े सपना थोरे होही भाई, ये खीर ल मैं खाहूं कहिके तमड़त रहय। एक झन रहय कथे, "रहा, रहा, हमरो मन सपना सुनबे त तो," अइसे किहिस। ओला तीर दीस गा, "रुक, हमन तो सपना हे, ठीक हे सपना हे।" त ते का सपना हे? राम जी ह 14 बरस बर बनवास गिस। अब बनवास गिस त एक दिन मोला बलाइस ओ, बनवास जाय के पहिली, उसने सपना हे मैं। त अब 14 बरस ले मैं ते अयोध्या में नइ रहंव भैया, त इनके देखभाल करबे, अइसे कहिके मोला 56 भोग दे रिहिस। कोन ह? सीता जी। ओमे खीर घलोक रिहिस, अउ खीर ल खाय हंव मैं सपना में, त ए खीर ल मैं खाहूं कहिके वो उठत रहा, वो तीसरा नंबर का इही छ बड़ भारी सपना, हमू सपना हे। त तीसरे नंबर के कथे, "ते का सपना हे?" तुमन का का सपना हे? मोला पार्वती खीर दिस हे, त खीर ल मैं खाहूं। ये कहाथे मोला सीता जी खीर दे, त खीर ल मैं खाहूं। त मोरो सपना ल सुनो त तोरे भाई की। कइसे? अब तुमन सूत गेव जी, अउ रात कन मोर नींद नी परिस, अउ नींद नी परिस त सूते रहेंव। ओतकी जुवार बजरंग बली आ गे मोर करा, कइसे नी सूते हस बेटा? त मैं थोड़ा कम खा पारे हंव गुरुजी, अउ कम खाए हंव त मोर नींद नी परत हे, मोर पेट ह नी भरे हे, अइसे किहिस। त ओ हनुमान जी ओ खीर ल, त खीर तो हावे रे, ले धर कहिके दे दिस मोला, ओ खीर ल त मैं राते झड़क दे हंव। ओ खीर ल तो हनुमान जी मोला राते कन दे दिस, अउ ल मैं खा डारेंव, अभी टमड़बे त कटोरी भर हे ददा, उहां कहीं नहीं। त मोरे सपना बने हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओ सपना के सपनात ले ओ काला देखत रहूं कि ओ राते धड़क दिस ओला, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भाई ये चीज, अच्छा चीज में मन ह जल्दी दौड़ जाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त सपना घलोक सपनात हन ना। हाँ, त भगवान के निमित्त हो। अब अहू भगवाने के निमित्त सपना हे, बजरंग बली मोला दिस रे भाई। अब दिस तेल मैं खा देंव। अब तुमन वह हाथ ले देखो, कबे कहाँ देखत रहो हम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हव, हव, अब ये चुटकुला लुई बताए हुई। उही दिन कोंटा म बइठे हे। हव, अब ये दिल बोलते हो का गुरुजी कथे तब बता दादा। है नी, सियान मन कर अब्बड़ गुण रथे। अउ जीवन में कई ठन बात ल तो कई ठन ल बतात रथे। अइसने बइठ जथन त मैं काली बतात रहेंव का, मोर संगवारी मन डोकरा डोकरा। अउ कोई चीज ओकर से लेच लेथों मैं, बने मोर मन में जच गे ना, त वो कहीं कहीं बता, वो बताही वो। मोला बोले के जरूरत नहीं पड़े। ये दे, अब आज जीवन में काम आथे दे, त वही तेकरे सेती खोले हों। सब्बो जगह नहीं खोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही से मोला सुरता। हाँ, तो हमार, हाँ, श्रीमान पोषण हरमुख जी खुर्सीपार अउ मोतीलाल हरमुख, इकर दोनों की ओर से 200 रुपये द्रव्य दान अर्पण होय हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हमार आलबरस से सरपंच महोदय आहे, जे हा हमार जतका सैनिक हे तेकर अध्यक्ष हे वो। अपन जीवन भर वो देश के सेवा करिस, अउ अभी गांव के सेवा करत हे सरपंच महोदय, है नी? जतका हमर भारतवर्ष में जतका सैनिक हे तेकर अध्यक्ष हे। हव, जीवन भर अपन भारत देश के सेवा करिस हे, है नी? ता, अउ अब गांव में सरपंच हे अभी, गांव के सेवा करत हे, कई ठन विकास के कार्य, जीवन भर अपन सेवा करे हे, ते विमुख थोरे होही, अपन जब तक सांस हे तब तक आस हे। हव, त ओकर द्वारा द्रव्य दान अर्पण होय हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। दान के देवैया भैया जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया तोरे जय होवय ना। जय होवय भैया तोरे जय होवय ना, दान के देवैया भैया जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो जयंत रहा ते कहे लगे रे, हाँ, रहा तो भगवान ने कोन के परीक्षा ले बर देख, वो देवता के बेटा हे ते का बन गे? कौआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। अउ देवराज इंद्र के ओकर बेटा हे, ते का बन गे? कौआ बन गे, कौआ। अउ कौआ बन के गरगर गरगर आई। हाँ, वो माता जी चरण लामे रहा हे ना, सीता जी के पैर लामे हे, तो कोकम दिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोकम दिस अउ चोंच में झलो, हाँ, मार दिस। लहू निकल गे माता के, ओकर चरण में। राम जी देखिस, कहे लगे, "अरे दुष्ट, है नी? हाँ, ते जबरदस्ती आके इहाँ हानि करत हस।" तो उही कर ले, भगवान धनुष नहीं धरे रहिस ओ समय। कइसे? उही, हाँ, सिकुन काड़ी धनुष बनाइस अउ ओकरे कान अउ ढील दिस, जा। हाँ, ओकर हनन करके आ जाके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बान ह अतका पन जी पर गे ददा, देख, जेला भगवान छी दिस ना, ओमे प्राण आ जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान ह छी दिस, तेमे प्राण आ जाए। हाँ, अहिल्या ला पाँव ल राखी तब पथरा रहिते हा। नी बन गे वो। अउ वहू में, हाँ, वो चंद्रमा ह कुकरा बने रहिस, कुकरा। देख, आदमी नीच करम करे धरथे ना, त समझ जाओ पशु बन जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पशुता करे के ये तन नी होय ना, ये तन ह पशुता नी कर सके। मानव तन पाए हे त उत्तम तन हे। बड़े भाग मानुष तन पावा, अउ सुर दुर्लभ सब ग्रंथन गावा। इंद्र अतका पन गिर गे, तो अहिल्या के सुंदरता म अतका मोहा गे। देख, एक झन बेटी अंजनी, हाँ, बीरज बानर के बेटी, तेला गौतम ल दे दे रिहिस। अउ गौतम ऋषि नानमुन ऋषि नी होय ददा, उही गायत्री मंत्र के उद्गारक। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहली सिद्धि गायत्री मंत्र ला वो गौतम ऋषि करे, अउ उही गौतमी गंगा नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त आज जगह जगह गायत्री यज्ञ होत, लेकिन एको ठन गौतम ऋषि फोटो देखे हे? सब जगह गायत्री जग होत हे। असल जे सिद्ध करे हे, जेला हमन ला प्रदान करिस, कम से कम ओकरो त पूजा होना चाहिए का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये रामायण ला हमन ला कोन ला प्रदान करिस हे? तुलसीदास महाराज। हे नी? आज ओकर नाम से पूजा करत हन, ओकर नाम लेथन तब तो चलत हन का? कइसे? वो नी रहतिस त कलयुग में हमन ला कहाँ प्राप्त होतिस गा? वाल्मीकि लिखिस ते तो देववाणी संस्कृत में लिख दिस। संस्कृत ह कई झन समझ नहीं आय, कई झन तो संस्कृत कहे नहीं जाने, संस्कृत कथे पढ़इया मन, हे नी, संस्कृत नहीं कहाय वो, संस्कृत कथे। त आजकल गड़बड़ हो गे। अउ वो दिन नंबर देंव गा एक झन टूरा ल, धमतरी में हमर शिव पुराण चलत रहिस, ऊंचे लिहा आय। अउ शिव पुराण चलत रहिस त ओकर माता सनाइस ओ लइका, त नंबर बता महाराज कथे, त 96, वो 96 दबाए नहीं सकिस ओ। दे धमतरी के बात हे ना, 96 केहेंव तेला वो मोबाइल मोला दे दिस, ले तिही बना दे मां। त ते पढ़े लिखे जी 96, नहीं मैं नहीं जानंव, त काला जानथस, 96 ला। अतका पन हमन गिर जात हन, कम से कम, अरे 96 कहा, हमन चिल्ला चिल्ला के पढ़न पहिली। त एक एकम एक, एक दुआ दू, एक तिया तीन, 90 एक, 91, कहिके मन मन चिल्लान। त 90 2 92, वो गांव स्कूल में चिल्लाते तो वहाँ घर के ओकर दई ददा मन सुनतिन, लइका मन पढ़त हे या, आज पहाड़ा पढ़ात हे गुरुजी। कइसे? अब आप ओला जाने नहीं, 96 कबे तेला नहीं जाने। इमे कतको होही? ता? होही नहीं। कई झन जानबे नहीं करे, वो इंग्लिश मीडियम में पढ़त हे। ता, अउ हिंदी नहीं समझत हे, ता, अउ छत्तीसगढ़ी ल का समझबे? हमर दुर्भाग्य हे, जे हमन छत्तीसगढ़ में जनम ले, छत्तीसगढ़ी बोले नहीं जानन, हे नहीं? एकरे सेती मैं कथा बोलत हंव, केवल छत्तीसगढ़ी में बोलत हंव, मोला हिंदी विंदी नहीं दादा, तोर पांव परत हंव। कइसे? हव, जोन कल्चर में हम जनम लेन, हिंदी कतको बोलइया हे, कम से कम छत्तीसगढ़ में जनम लेन ता ओकरो भाषा ल महत्व ल बढ़ान का। उड़ीसा ल ही त ओड़िया में बोलही, महाराष्ट्र ल ही मराठी में बोलही, गुजरात ल ही गुजराती में बोलही। कइसे? हमी मन अइसे कमजोर हन कि छत्तीसगढ़ में रही छत्तीसगढ़ी बोले बर हमन ला शरम लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का मतलब? छत्तीसगढ़ महतारी की जय कबे, अउ देखबे ठिकाना नहीं ओकरे। जय भला बोला था साहू। मोर भाषा ल बोले बर तोला शरम लागत हे, का मतलब हे? वहाँ जगह जगह मूर्ति बइठारे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे मूर्ति बइठारे ते नहीं जाने छत्तीसगढ़ी बोले बर, कम से कम सीख तो। ता वो मोला बला रिहिस बागेश्वर ह ते छत्तीसगढ़ी सीखे बर बला रिहिस। ये कइसे बोलथे कहे, आज वहू शुरू करत उसने। ये कोन हे वो? तोर घर वाला हे? अइसे कहा था। अउ वीडियो मन में देखबे ना, अब छत्तीसगढ़ी वहू शुरू करे हमर, अभी भिलाई में शुरू करे होही वो। ता, का नाम हे तोर नाम? अइसे कहिके। हिंदी में हम नहीं बोलत हे, अब छत्तीसगढ़ी में शुरू करत हे। कम से कम भाई हमरो कल्चर, हमरो भाषा त आगे बढ़े, जोन हमन जीवन चलत हन तेमे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता, हे नी? तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा या जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा या जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बोली मिठाथे। अरे अपन भाषा ला हम नहीं बोलबो त कइसे बने? उही भाषा ल ते हिंदी में बोल, अउ उही भाषा ल छत्तीसगढ़ी में बोल। ते कोनो ल पूछ, खाना खाता रे यार? हे नहीं, खाना खा लिए? हाँ, खा लिए, बात खतम। अउ उही बात ला छत्तीसगढ़ी में बोल, भात खाता रे बहिनी कही। अउ खाए हो या एक कांवरा ऊपर हाथ झेले। पताल चटनी हे, हे नहीं, अउ भाजी। तिंवरा भाजी, हम मन झेले हन नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक कांवरा उपराहा खाबे अउ तोर मन ह आनंद हो जही, अउ दूसरा ल बताबे वहू ललचा, अउ तब कुछ खाबे, चांदना खा लेबे एक कांवरा हमर, तोला खवाबो त हमन सिरही थोरे हमर यार। देख, अपनो खा डारिस अउ दूसरा ल अउ खवा दिस, नानमुन प्रेम हे। छत्तीसगढ़िया मन के आत्मा बड़ खुल्ला। हव, अब एक बात अउ बता देथंव, शंकराचार्य के बानी हे, कतको प्रवक्ता हे दुनिया में राम कथा बोलइया, अउ जब तक वो छत्तीसगढ़ में आके नहीं बोलही राम कथा ना, त ओकर राम कथा सफल नहीं हे कहे। ये शंकराचार्य के बानी हे, उदारी दीवान जी जियत रिहिसे, अउ राजिम में जब संगोष्ठी होइस संत मन के ना, तो सब गे रहे सुने बर हम। तो शंकराचार्य बोलिस कि देखव, ये छत्तीसगढ़ महतारी कौशल्या माता के ओकर मइके, जे राम ल जनम दे। कइसे? अउ राम कथा जतको हमन दुनिया देश विदेश में बोलत हन, बहुत अच्छा बात हे, लेकिन जब तक हम छत्तीसगढ़ में राम कथा नहीं बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे। किस काबर? राम ल जनम देवइया त महतारी हरे ना। हे नहीं, हमर छत्तीसगढ़ के माता हे ये। त इहाँ राम कथा जब तक नहीं बोलबो, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे कहिके वो बोलिस नहीं। उही दिन ले सब प्रवक्ता मन इहाँ आथे। ओती भले नहीं पूछी, लेकिन ए डहर आही। कोचक कुचकी के करवा दे हम दादा हो कहिके। त अब हमर तो जीवने बीतत छत्तीसगढ़ में। त हमर सौभाग्य हे जे छत्तीसगढ़ में हम जनम लेन, अउ इहिचे कथा बोलत हन, आप मन सुनत हव। हमर सौभाग्य हे जे छत्तीसगढ़ महतारी के सेवा करे के अवसर मिले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये नानमुन चारों जुग में ये प्रतापी हे धरती, चारों जुग में। हाँ, राम के जनम करइया साधु सिंगी ऋषि इहिचे के। 14 बरस बनवास होइस त राम हा 12 बरस बनवास में हमर छत्तीसगढ़ में बिताइस। वाल्मीकि आश्रम इहिचे, सीता जी ल बनवास होइस त सीता जी इहिचे, हे नी, लव कुश के जनम कहाँ हे? हमर छत्तीसगढ़। त हे नी, चाहतिस त वहाँ जनकपुर चल देतिस अपन मइके में, लेकिन नहीं, हमर सास के मइके में जाबोन दई, हे नी, त हमर सास के मइके में होबो हमन डिलीवरी लगे। सीता जी इहिचे होय, वाल्मीकि आश्रम, तुरतुरिया, अउ लव कुश के जनम इहिचे, हमर छत्तीसगढ़ में नानमुन बात हे। राम के महतारी के जनम इहिचे, हे नी, ओकर ममा गाँव इहिचे, अउ लइका मन ल घलोक भेज दिस, जा, हमन नाना घर डहर, ममा घर डहर कहिके, हे नी, इहिचे होय लव कुश जनम, नानमुन प्रतापी गा हमर छत्तीसगढ़ हे। हाँ, अउ ओकरे प्रताप हे, पुण्य प्रताप। हाँ, जो अतका बड़ धर्म काम होथे, 12 महीना कथा प्रवचन। हव, न ठंडा लागे, न बरसात लागे, न गर्मी लागे। हव, अब वो डहर जानत हे, अयोध्या में जा काकरो से कोनो कोई मतलब नहीं, काकरो कोनो सुनेच नहीं, वो तो अपन मगन हे। इही डहर आथे तब ओकर महत्व बढ़थे, मैं बता देथंव। जब तक छत्तीसगढ़ नहीं आही, त कतको बड़ संत होय, हाँ, ओकर महत्व नहीं बढ़ सकय। ये प्रमाणित हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब हम ही मन बढ़ात हन। हाँ, छत्तीसगढ़िया मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। तब तो प्रदीप मिश्रा अउ बागेश्वर धुरकी धर देही, हाँ। त गा कम चलत हे उनकर मन के। हाँ, मैं तो ओकरे कर बोल देथंव। हम ही मन बलात हन त, हव, हव भैया, छत्तीसगढ़िया मन तो प्रेमी हो जी, वो दूसरा प्रांत में नहीं है। हाँ। कइसे? गड़बड़ हो जाथे। भागवत में गे रिहिस, मोर सन आचार्य आथे ते ह, अउ राजनांदगांव के भगवती गे रिहिस। भागवत में जाए त अपने मन बाहरे में बइठे कथे। अउ जे दिन बिदा होइस, ते दिन ओला खोजे, "लेन भैया, बिदा कर, हमन जाबोन," कहे। अइसे दूसरा प्रदेश में, अउ हमर डहर आगे तो भगवान के तुल्य हे। काबर? अतिथि देवो भव। हाँ, वो देवता समझबो हमन गा, अउ चरण धो पियाथन, अउ ओकर सम्मान करत हन। जतका छत्तीसगढ़ में हमर सम्मान हे, हाँ, भगवताचार्य मन के, बड़े-बड़े संत मन के, ततका अउ दूसरा प्रदेश में नहीं हो सकय। तब तो मन इहाँ लगाव बनाए हे, अउ छत्तीसगढ़ महतारी के नगरी, कौशल्या माता के मइके, तब इहाँ काकरो अपमान थोरे होही रे भाई, सबके सम्मान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये भाव, एकर सेती जगह-जगह कथा हो, हव, मोला बॉर्डर में बलात रहिन कथा में। तुंहरो गांव सैनिक मन हावे बॉर्डर में, ते आबे महाराज तोला पाकिस्तान के बॉर्डर ल घुमाहूं कहात हे। हव, जहूं के गांव, पूरा छत्तीसगढ़ के सैनिक मन बॉर्डर में रहत, ते मन बलाइन मोला गा, कथा ल करवातेन महाराज कथे। हव, कते करा बॉर्डर में, कते कर हे जी, वाह, एक झन माता हे गा हमर बॉर्डर में। हव, अउ का माता हे भूल गे हंव मैं। देलो। कनोट। ता कनोत, कनोत मा तो बॉर्डर में हे वो। अउ अइसे प्रमाण हे ओकर, कतको तीर ले वो बम ला फेंकबे नहीं तो माता कर जायच नहीं कथे। उही कर मोर कथा म बलात रहिन सैनिक मन, हमर छत्तीसगढ़ के एमन गे तइसने मन। आते महाराज इही के बॉर्डर में कथा, अब बोलते अइसे कि त कते करे कनौत माता के, त कइसे हे जी वो? वाह, ओकर प्रमाण हे गा। वो कतको तीर ले से बम ला फेंकबे ना, तो वो मंदिर कर जायच नहीं कथे, वो तोरे कर गिर जाही। फेर ओकर नी जाय, अतका प्रमाण माता के। अब उही करा मोला कथा म बलात रहिन, त मैं केहेंव, अभी तो समय नहीं है भैया, अब साल भर में। काबर? मैं समझ गेंव, बम ह ओती नी जाय, एती त ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता डहर भले नी जाही, अब ये डहर वहाँ कथा करवात हे कहिके, बॉर्डर के का ठिकाना हे गा? ता अब तुमन ह राष्ट्रीय वाला हो दादा, तुम्हर शहीद में नाम चल दिही, मोर फोकटे फोकट में चल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त ले भैया, अभी समय हे, बॉर्डर में जब मरे की इच्छा होही तब जाहूँ केहेंव। हाँ, त अउ बलात रहिस हुई हा। हाँ, पाकिस्तान बॉर्डर में घुमाहूँ महाराज, तोला देखाहूँ। हाँ, पूरा फोर्स रही, चल देबो न भाई। हाँ, अउ कथा वथा नी जमे, काबर 7 दिन वहाँ बइठबे, का ठिकाना एको दिन पाँव परत हों कहिके नरिहरे में भर दिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतेल हार पहिरात हे, कतेल का करत, का ठिकाना हे गा? ये छत्तीसगढ़ के रे, जगह जगह घूमथे, अइसे कहिके। ओमन ला घाटा करना हे, कुल मिला के। ये, तब मरे के इच्छा होही, तब जाहूँ बाबा बॉर्डर केहेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कई प्रकार के बात हे, कनौत माता प्रमाण हे ओकर। कतको धुरिया ले बम गिरा, मिसाइल गिरा, वो माता के दरबार में जाबे नहीं करे, कथो धुरिया च गिरही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवी के सहारा से चलत हन गा। ता जतका बॉर्डर में खड़े ते मन भारत माता ल अपन छाती में राखे, मार गोली, देखे जाही। वो समय हनुमान जी छाती ल चीर के राम जानकी के दर्शन करवा दिस। अभी जवान मन भारत माता के दर्शन करवात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। ये पशु बन के कोन हा? हाँ, हे नी। पशुता के काबर माता के चरण ल कोकम दिस अउ भागिस ना, तो भगवान सिकुन काड़ी धनुष बना के ढील दिस बाण गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बाण में जीव पर गे, कौआ भागत रहा त ओकरे पीछे दौड़े लग गयो। कइसे हो गयो बाण? अजी जिमि अमोघ रघुपति कर बाना, रामा सिया रामा। जिमि अमोघ रघुवर पद बाना, रामा सिया रामा। चलेउ हनुमाना, रामा सिया रामा। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। भजन करो रघुनंदन का, आनंद मिल जाए। खिले चमन ये दुनिया, जीवन कुंदन बन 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 जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाण ल ढील दिस नी, तो बाण में जीव पर गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बाबा, मैं नी बांचंव, ये तो कांड़ ढील दे हे। अउ उड़ते उड़ते अपन पिता कर पहुंचे लग गे। प्रणाम देवराज इंद्र जी। अरे कहे लगे, जयंत कहाँ से आत? वो तो बाण ढील दे गा। कोन हा? वो राम कथे ते ह, ते काबर मरे बर वहां गे? का करे रे कथे वो, ओकर घरवाली के ओकर पांव कोकम देंव कथे, ते तोर असन बेटा नहीं सही, भाग। भाग मत रह इहां घर में। काबर? वो बाण ढीले हे तेमे, ये विश्व ल प्रलय करे के पावर हे। मोर इंद्रासन ल कोन पूछे? चल, चल, चल। तोर असन बेटा नहीं सही कहि दिस। हाँ, इंद्र देवता खेदे लग गे, जा, जा उधर। अउ ओकर पिता तिरस्कार कर दिस गा। हाँ, तो ब्रह्मा कर पहुंचे लग गे ओमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर जा। हाँ, एती ल देखते हो का? अउ बइठल से सगा हे बिचारी मन, त ओ मन ल। ई तो बात हे, वो सुने बर आए हे का? त ओला देखत हस। तीन ठन गोठ ह कांचो नइ सिराय माता मन। चाहे कथा म जा, चाहे, हाँ, फंक्शन में जा, सब ले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। अई कतका के बने लुद लुद ले हे। हाँ, दूसरा नंबर। हे नी? अई का साग खाए बहिनी, रखिया बरी मुनगा तो, तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे। ओकर कई झन रहय, तोला का करना? ध्यान एती देव कथा म। त ओ मन आहे तेला देखत। जल्दी नजर दौड़ जाथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेन भागे लगी इंद्र लोक ले। हाँ, चल, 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 भाग, तोर असन बेटा नहीं सही। हाँ, ते मर जबे, ते मर जबे, फेर इहाँ मत रह किहिस गा। बीता तिरस्कार करिस ना, त उड़ते उड़ते, हाँ, भागे लगे कहाँ? ब्रह्म लोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा लोग लइका बनात रहा, ये जतका बइठे न तेल ब्रह्मा बनाए। ता चांटी पेट में चांटी, हाथी पेट में हाथी, मइनसे पेट में मइनसे। जा बेटा, तोर दई पेट में आए का? दई के पेट में आथे का? धुना छोटी ददा के पेट में आ। ओकर बबा नी बांचे, मरी जाही माता, बता। माता मन ला जगत जननी कही, छोकरा ल थोरे जगत जनना कही गा। सृजन के काम ब्रह्मा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये जतका जीव बनाए तेल ब्रह्मा बनाए। आओ, ब्रह्मा कर पहुंच गे, त्राहि माम प्रभु मोला बचा कथे। कइसे? राम जी मोर बर बाण ढील, हाँ, ते, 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 चल, चल, मोर लइका के फैक्ट्री उड़ जाही। चल, तोर असन कतको, ते काबर उसने दुश्मनी करे भगवान के रे? चल, चल, कि ब्रह्मा खेद दिस। ता, अइनी, कैलाश चल दिस ओ ह, शिव जी ध्यान मग्न रहा। वो बाण अइसने शिव जी त्रिनेत्र खुले ल धरत रहा। ये बाबा गड़बड़ हो जाही। जयंत ल कथे, "मत आ इहाँ, चल, चल, जा। ते भगवान के अपराध करे हस, उही तोल फल दिही।" कन्हो डहर ओला ठउर नी मिले, जे पाय ते दुर छुर छुर करिस गा। राम के विद्रोही होय तेल कोन स्वीकार करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ राखे राम ते लेगे कोन, अउ लेगे राम ते राखे कोन? जेला राम ह मारत हे तेला कोनो छोड़ा सकथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भागत रहे किली बिली, बाण ह पीछा च नहीं छोड़े गा, बिना तोर मर्डर करे नहीं छोड़ंव रे। ता बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ बाण कुदाय लगे, ओ धाले नारद आत रहे, नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता गा, नारद जी चले आत हे, ओला देखे लगे कोन हा? जयंत हा। उही के नारद जी के शरण में चल दिस, गुरु जी, मोला बचा दे। हाँ, मोर प्राण नहीं बांचे। का करे हा? सीता जी के, अइनी, ओकर पाँव ल मैं कोका म देंव, हनन कर देंव। अइसे कहिथे, बड़े जान पाप कर दे रे बाबू। त कहाँ जांव कथे, ते कहाँ कहाँ गे रहे? पहिली पिता कर गे इंद्रासन, ओला खेद दिस, मोला जा, तोर असन बेटा नहीं सही कहि दिस ओ। अउ ब्रह्मा जी कर गे, ओ खेद दिस मोला, शिव जी नहीं राखिस मोला, कइसे करंव? एक काम कर, जे बाण ढीले हे ना, हाँ, ओकरेच कर जा। त ओ तो मोला मारे बर, अरे ओकरेच कर जाबे त बांचबे, अउ दुनिया में कोई ठउर नहीं। गए शरण प्रभु राखिहैं, अउ सब अपराध विसार। जे भगवान तोर बर बाण ढीले हे ना, ओकरे शरण में जा बाबू, तब बांचबे। अउ ते नी पतियात तब भटकत रह, मोला का करना हे, मैं जाहूं बाबा की। अब भगवान राम बइठे रहय, उही कर जाके चरण में गिर गे, सीता जी पांव धर लिस, राम जी पांव धर लिस, भगवान के शरण में आ गे। ता गा, अइनी? भगवान के शरण में गिर गे, कृपा कर दे प्रभु, मोला बचा ले, ये तोर बाण मोला नी छोड़े, मारी दिही, मोर से बड़ भारी गलती हो गे। भगवान ला आराधना करत हे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट क्षण में दूर करे। ओम जय जगदीश। प्रभु कृपा कर देते, शरण में गिर गे। आओ, मैं मूरख कृपा करो देवा। मैं मूर्खता आ गे रिहिस महाराज, जे माता ल नी समझ सके, तोर प्रभाव ल नी जान सके, है नी? कौआ बन के कोकम दे, मोर प्राण ल बचा ले कहिके शरण में गिर गे। मोला दुनिया में कोई स्वीकार नहीं करत हे, शक्ति मोला तिरस्कार कर दिस, ब्रह्मा सृजनकर्ता हे ते मोला खेद दिस, महाकाल शंकर जी ते मोला नी राखिस, मैं तोरे शरण में हों। अइसे कहि चरण में डंडा शरण गिर गे गा। हाँ, भगवान राम, सीता जी तो कृपालु हे भगवान, करुणा निधान, करुणा निधान सुजान शीला, स्नेह जानत राउरो, यही भांति गौरी असीस सुन सिया, सहित हिय हरषित अली। भगवान ला करुणा निधान केहे, कोन हे? पार्वती मैया। तोर पति मिलही न सीता, ते करुणा निधान होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली भगवान से आराधना करे, आजकल हमन सटका धरथन, सटका। लड़का एको झन उतारथे यार, अइसे कहे। वो सटका घलोक पियइया हे अउ टूरा घलोक पियइया हे। अउ पूछही त लइका पीथे का? वाह, सूंघे नहीं भाई, सूंघे नहीं कहा। त जे दिन बरात आही, ते दिन पी कही अजरहा। हव, हमर गरियाबंद में जिला में होइस उसने एक ठन, सूंघे नहीं कहे रिहिसे। हव, जे दिन बरात आही ततका पिया दिन ओला साथी मन, आजादी के पर्व मनाथे उही दिन। बरात जाथे ते दिन, आ तोर साथी बन जाही यार, आखिरी हमर संगवारी मन सन। आजकल उसने निकले हे कथे भाई। हव, ओ पियइन गा ओला, है नी? अउ पियइन अउ नानी, हव, अतका पी डारिस ओहा, ते भांवर किंजरे नी सकिस। दू झन ओर संगवारी मन ओला धर रहय, अउ भांवर अइसे किंजरथे त अइसे पांव खसलाथे, ओकर पांव अइसे उल्टा हो, अल्लर हो गे त, अउ अइसने घिल्लाथे, एक भांवर ल देखी छोकरी, हाँ, उठाई चप्पल अउ तड़ाक कर दिस दूल्हा ल, अउ तोर बराती लेग जा कही, कोन का कही? गलती ही तेला, तोर बराती ल वापस लेग जा कही। ता मारे खाए बर गे रिहिस ओ दूल्हा बन के। अउ कही कि नी करी, ता छोकरी दी, अउ तोर बराती लेग जा, कहाँ कुहाँ का भया? हाँ, बरातिया मन हा मुड़ी ल गरियाइन वापस आई, वो लड़की के शादी हो गे, वो टूरा आज ले तरिया पार में परे रथे, पी पुआ के। ओला गम हो गे, तग। है नी? हव। अच्छा सिला दिया कहाथे वो। चप्पल में परे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, त मंद पी के जाबे तब चमकही नहीं, कइसे करही तो? मार खाए के लइक तच करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ये चीज हे भाई, त कर्म बना के रखो, आजकल नशा में अब्बड़ जीवन हा बर्बाद होथे। हव, अउ लड़की मन अतका पढ़ डारे हे, टूरा मन गधा हो गे। लड़की मांगे जाबे तहू शरम हे। सियान मन नी जाय ल धरत हे आप। काबर? टूरा आठवीं फेल हे। अउ जिकर घर जाबे त वो बीएड डीएड करत। कतका पढ़े हे गा लड़की? कथे बीएड डीएड। भाई गे चाहा वाहा नी पियन भैया, वो अब्बड़ गैस होथे कथे। वो तो पहिली तोर गैस बढ़ गे। टूरा आठवीं पढ़े हे अउ लड़की बीएड डीएड करे हे त कइसे करबे? टूरा मन गधा हो जात हे आजकल। अब संदेश हे रे भाई, लड़का मन घलोक बने पढ़ाव, है नी? हाँ, पहिली लड़की मन ला अब्बड़ दबा के रखे, कहाँ पढ़बे भाई गे? रांधे गढ़े सीख। हवा, लड़की मन ज्यादा पढ़दार हे, लड़का योग्य नहीं हे लड़का मन। ता? हाँ, अइसे होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संस्कार ल बना, हम बहू नानन तहू बरोबर रहाय, बने पढ़े लिखे रहाय, अउ यहू ह, तब तो बनही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो लड़का मन घलोक अपन भविष्य ल बढ़िया बनाव। अब लड़की मन तो पढ़तेच हे बिचारी मन, है नी, देवी हे। हाँ, सबो गुण आ जात हे, लेकिन टूरा मन गधा हो जात हे। आठवीं पढ़थे तहन मोटरसाइकिल कस के चलाथे, एती चंचन ले कटवा डारथे। अइसने कटवा हे, मतलब समझ जाय, पढ़े वढ़े नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। शरण में चल दिस, बान आइस गा ओतकी जुवार, बान आइस तेला कहे लग गे, "अरे बान, रुक जा, रुक जा।" अइसे कि बान कथे, "काबर महाराज?" "एला जब तक नहीं मारहूं तब तक मोर जी नहीं जुड़ाय। ते मोला ढीले हस, सबर दिन थोरे मोला सिकुन काड़ी ढीलबे, आज ढीले हस। अब आज मैं तोर काम नहीं करहूं त धिक्कार हे मोला।" अइसे कि वो काड़ी हा बान बने हे ते, तोर आज्ञा के मैं पालन करहूं। सबर दिन तो वह धनुष बान धर रथस, लेकिन आज मोला काड़ी के बान बना ढील दे, अउ आज मैं तोर सेवा नहीं करहूं त अउ कब करहूं? तिनका ल उठा के मोला वह बान बना दे, मोला ढील दे त मैं अपन काम ल करहूं। अरे शरण में आ गे रे, एला नहीं, नहीं, मैं मारहूं। अब कइसे महूं ल आज्ञा दे हस ते, अब ये गलती करे अउ शरण में आ गे त ते भले क्षमा कर दे, लेकिन मैं नहीं करहूं। कइसे करबे? अउ नहीं ते करे, एक ठन आँखी ल कोचकहूं किहिस। ता माता के वहाँ चरण ल कोकमे हे त एको कनी थोरे, अइसने नइ छोड़ों, यहू दर्द होना चाहिए। का होथे तेला? दोनों आँखी में दिखत, एक ठन आँखी कोचक दूंगी। त वो बान हा भगवान नहीं चाहते हुए भी ओकर आँखी ले एक ठन कोचिस। काबर? वो एक तो कइसे कइसे वो कचरा काड़ी ल उठा के भगवान ह बान बनाए, त मोरो तो कर्तव्य बनथे कुछ काम करंव। एला फोरहूं एकर आँखी के, तब एक ठन आँखी पटरास ले फोर दिस, कोचक दिस। कनवा हो गे, देखे? हाँ, दूसरा का अपमान करथे ना, ते कनवा हो जाथे। उही दिन ले त हमर छत्तीसगढ़ी में कहा, एकर आँखी फूटत हे बहिनी। हमन बने कमात धमाथन ते झगरा करवात। तोर जोड़ा आँखी फूट जाथे। कहत रथे नी। उही तो हे, पर के सुख ला देखे नहीं सकबे, त समझ जा भगवान ओला अंधरा बना देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन बात नहीं, ये आँखी बने बना के रखो, दूसरा बर पटपटी झन मार। ये दे ले सो बनाए दीदी, वाह, अच्छा करे बहिनी, अब एती कहाँ कहाँ बना डारिस रे। अइसे कहत हस त पटपटी मारत हस का? दूसरा कोनो पहिरा गहना गुठा तेला देखत हे। ये आँखी बड़ विचित्र हे, जहाँ नहीं तहाँ झपा जाथे दोकहा। त आँखी में भगवान के दर्शन हो, अउ ओकर दर्शन करत रहिबे त आँखी बने रहे। दूसरा ल देख के पटपटी मारबे त कहाँ बने? त वहाँ लक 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 पहिरे बहिनी, त तहू पहिर ले। भगवान तो तहू ल दे हे का? त दूसरा बर कैर मारबे त कहाँ बने? मन में संतोष राख अउ कृपा होही भगवान तहू ल दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बोलो सुआ राम राम, हमारी त बानी जी। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, हमारी त बानी जी। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम, मीठी मीठी बानी हो। बोलो सुआ राम राम। बोलो सुआ राम राम। सब ला ताली बजाना हे। अउ चुप्पे हो जाथो तुमन। ये ताली बजाओ, भगवान के नाम गाओ। चलो तीन मंडली बनाथन, एक हमर मंडली, एक ददा मन के, एक दाई मन के। अउ जेकर ज्यादा आवाज रही, तेला समिति वाला मन 10,000 दिही। अब हमर का जाही, वो मन दिही ददा। कइसे? त एक पार्टी मोर, मैं कहूँ, का कहूँ? प्रेम से हरि का नाम बोलो। वो मन कही सीता सीता राम बोलो। अउ तुमन कहू राधे राधे श्याम बोलो। तुमन ला उंकर में नहीं बोलना हे, न वो मन ला इंकर में नहीं बोलना हे। अउ जे बोलही तेला बोनस मिलही। अब बोलबे त उंकरे रहा जाही। त तुमन ला सीता सीता राम बोलना हे, ये मन ला राधे राधे श्याम बोलना हे। अब मैं कहूँ प्रेम से हरि का नाम बोलो, तुमन कहू सीता सीता राम बोलो, ये मन कही राधे राधे श्याम बोलो। अउ जेकर आवाज ज्यादा रही, 10,000 दिही ये मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से हरि का नाम बोलो। ये उतर जाही का जी? हाँ, मेछा वाला मन बन दम करव दादा। त प्रेम से हरि का नाम बोलो। बरोबर लागत का? प्रेम से हरि का नाम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीता राम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीता राम बोलो। राधे राधे श्याम बोलो। राधे राधे श्याम बोलो। प्रेम से हरि का नाम बोलो। सीता सीता राम बोलो। एक काम करथन, 50-50 कर देन का? है नहीं? प्रेम से बोलो दुर्गा मैया की जय। तो भगवान के नाम लेना जरूरी हे भाई, अउ नाम लेबो तभो तरबो का। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये जयंत के एक ठन आँखी फोड़ दिस ओ बान हा, कनवा हो गे वो। देखव, त दूसरा के खुशहाली में बाधा पड़बे ना, हाँ, त ओकर आँखी फूट जाथे दादा। पसुता बन गे रही, देख दूसरा के नारी को चरण ल हनन कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अर्जुन साहू चिंगरी से 151 रुपये द्रव्य दान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। मलखम अउ घनश्याम, जान कुंवर, विष्णु राम, हाँ, कुकुरदी का? कुकुरदी हे ना? हाँ, जिला बिलासपुर से एमन 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हीरामन देशमुख, सरपंच, ग्राम पंचायत चंगोरी, दुर्ग से 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये चंगोरी के सरपंच दे हे। अब इहिचो के मन देखव, अब के वार्ड हे इहाँ? 20। हाँ, अब आलबरस के सरपंच घलोक दे डारिस, अउ चंगोरी वाला दे डारिस, अउ गांव वाला मन एक जुआर दिही गा, अभी नहीं, एक जुआर चढ़ौतरी हे, अउ पंच मन घलोक देखव, ये थोरे मूलभूत के पैसा ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कते कते वार्ड हो ते मन देखव दादा हो, हैं? हाँ, भगवान के दरबार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आज तो चढ़ौतरी के दिन हे, सब ला चढ़ाना हे, नी धरे ते दूसरा ल मांग के देबे, तमाशा थोरे। दू दू दिन ले पोटा ल अइंठात हन ते। कइसे? अउ जिमी कांदा नानही, जे नी नानही, ओकर जिमी कांदा सरी जही। अउ एक जुआर कहात हों, भात खा के चल देबे। जिमी कांदा हे, कोचई हे। हाँ, मुनगा फरे हे कि नी फरे? नी फरे हे, अभी फूलत हे का? प्रेम से बोल दुर्गा। हाँ, फरे होही ते मन नानहू, नी नानबे तो काड़ी काड़ी होही, मैं बता देंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दरबार महूं ला नवरात्रि में यज्ञ करे लागथे अउ नेवता देत हंव मैं, हाँ। ये साल देवी भागवत के आयोजन हे घर में, दुर्गा जी के मंदिर, हनुमान जी, पंचमुखी, फेर शंकर जी, उही मन मोर इष्ट हे। त साल भर में चैते नवरात्रि में रथंव मैं, हे नी? तो चैत नवरात्रि के नेवता हे, देवी भागवत होही, अउ आना हे। भंडारा म खाना हे, कथा सुनना हे, अउ का? हे नी, सुते परे के सब व्यवस्था त रही बाबा, सब जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो नेवता हे, अउ ओमा तो गे रहिन हे हमर, हाँ, छोटी वाला मन, हमरो सुदामा कुटिया म आहू त वो, तुंहर गाँव म आके मनमाने झेलत हन ते। हमरो कुटिया में एको कनी खा लो, हमरो जी जुड़ा जाय। अब वो ये सब आथे ते काय, उही म हमन खपलथन। दान लेबे त दान दे ल घलोक लाग। कइसे? जतका दान लेथन तहू ल हमन ला खर्चा करे लाग। त तो बनही। अउ अभी 6 जनवरी से 12 जनवरी तक हमर आश्रम में 51 कुंडी जग हे, रामलला की स्थापना के पावन पर्व में, हे नी? अभी 17 करोड़ के मंदिर बनाए हे। दान के पैसा हे भाई, हम साधु मन कहाँ नांगर जोते ल थोरे जही हो। अउ तुमन दान दक्षिणा करे हो, तेकरे से बने हे मंदिर। ये 1 फीट पथरा ह 1100 रुपया पड़े, न छड़ लागे, न ईंटा, न सिरमिट, न गिट्टी, केवल पथरा च पथरा के बने हे। पथरा के बीम, पथरा के कालम, पथरा के अउ छत, अउ पथरा के सब पूरा मंदिर तैयार हो। एक झन मूर्ति ल एक झन दे दान, एमे जतको मूर्ति लगे भले जहिजात बेचा जे, लेकिन मैं दुहूं कहे, त मूर्ति ल वो दान करे। अउ अभी जग में घलोक सब चढ़ौतरी करत, उही पैसा ल उहां लगाना हे। ये दे, त 51,000 तो महूं दे हूं। कमाथन ते ओकरे कृपा से कमाथन, त जग में लग जाय। अउ अभी देवी भागवत हर साल तो महूं करना पड़थे। हाँ, ज्योति जलथे, हे नी? अउ पर साल यज्ञ रिहिसे, सब साधु मन पहुंच रहिन आश्रम से, वहाँ नांगा साधु मन, त ओमन आगे 50,000 उंकर जिता गे, मैं बतात हंव, नांगा साधु मन। हाँ, इतना दो कही मतलब देना च पड़ही, बड़ विचित्र हे वो साधु मन। हाँ, मोर डहा ले 500 कबे त नी, मैं कहत तइसने कर। अइसे वाला हे। वहू मन पेल दे रहिन, त 50,000, जय भगवान, हर शंकर जी, कैलाश हर जा। हाँ, मोला कतको 50,000 देथे शंकर जी। अब एक दिन दे मोला का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तो देवी भागवत के आयोजन हे। अब आप मन ला सादर निमंत्रण हे, सब जहाँ से भी हो आथे, वो देवता धामी चघथे ते मन उमे आथे। ये डहर नी देखांव मैं। कइसे? तुंहरो गांव पर साल अब्बड़ चघे रिहिसे। कते कते नानहू तेलू, हाँ, उही दिन बरसथे मोर घर। हाँ, दू बेद परही नहीं, भाई मैं जात हंव बाबा का। हाँ, बस, जा। कतको लड़की मन उही समय में जाथे, नवरात्रि के समय में। अउ 9 दिन उहिचे रथन, उही साधन हे। अउ उही दिन में सब शांत होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जेमन ला ज्यादा प्रताड़ना हे, अउ ज्यादा छे त फेर नवरात्रि महू उही दारी सुधारबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एती आ रथन त कथा म आए हन। कहाँ के वह बारह पंचायत में खुसरे रबे। देवधामी में नवरात्रि बर बनथे वो। वो हरमुख जी गे हे, 2 दिन रहिन ओमन। हे नी, पूरा भोथली टीम ल लेके गे रहिन। हाँ, वह दू गाड़ी गे रहिन ओमन, 50-60, महिला मंडल अलग, फेर पुरुष मन अलग, अउ 2 दिन हमर हरमुख जी घलोक रुके रहिन हमर कुटिया में, हलवा जलवा, हाँ, पानी पसिया पीन हे, वही ए साल अउ जाही। हाँ, हम उंकर घर आथन तब नी जाही, हमरो घर जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मालिक के दया हे, सबला जाना हे, झारा झारा नेवता हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया के देवता देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। दुनिया के देवता देवाथों नेवता, सबला सिखाथे एहा मनौता। संत ज्ञानी करे गा गोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। ला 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 ला, ला ला ला। ताली बजाओ। ये गाना के ही रहस्य हे। ला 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 कबे त ठोस पड़थे। ठीक हे, गे रहन कथा म गा, उसने गाए, ला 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 ला, कहे को कहीं बोजे रहिस होही। माता राम, ला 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 की तो कोंडा पर गे, गल गल ले बोहा गे। नशा से मुक्ति पाना हे। आजकल नशा म मरत हे आदमी ता, वह राम राम के जुआन मंजन बोलदार। चाहा बन गया, कथे, ऐसे हो गया, बोजे ते काला गोठिया। हव, हव कही ते फुहारा फेंक दी, ता जवान बहू के निकाला हो गे, मरार पारा हे, मरार पारा। अउ नावा बहू आइस गा, अउ नावा बहू आइस तेल कथे, "ले वो बहुरिया रांधबे गढ़बे, अउ हमन बारी जात हन, अउ तोर ससुर आही तेल बासी दे देबे," किहिस गा। हव माँ, किहिन सबो झन चल दी, ये पोंगल पागे, गप गप ले मंजन ला बोथ डारिस हो, मंजन ला, ओतकी जुआन ओकर ससुर आगे, "देवो माता राम बासी," किहिस ते तो बोजे रहा, किहिस हो। अब हव काला कही बोजे हे ते, अब मुंह काला नी धो डारतिस गा, नी धोई, वह बासी हेर डारिस हो। अब बासी हेरिस त ओकर ससुर कर ले गिस गा। जइसे बासी देत रहय, ओकर ससुर कथे, "का साग हे?" अब बोलना पड़ गे, "का साग हे?" किहिस ता, "तोरे कबे?" इसने होथे का छोटी में, "साग नी होय भाई।" बताय लागिस का? अब बासी धर रहय, नी दे रहय। "का साग हे बहुरिया?" किहिस ता, "आलू तोय," किहिस, मंजन ह रद रद ले गिर गे बासी में। ओतनी ही रे रहय। "आलू तोय," किहिस ता उलगानी गे गा मंजन ह। रद रद ले बासी में गिर गे, ओकर ससुर कथे, "चल, चल, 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 पहिली दिन गोला गिरात हस ददा।" कइसे? नशा से मुक्ति पाना, बुरी आदत ला छोड़ के राखव। हव, अभी कोरोना काल में वह 250-300 में ले हे मंजन, कई झन माता मन, कई झन मांगे ला, "एक खुराक तो दे या," कथे, "नहीं हे रे, ढक्कन वक्कन ला चांट चुटाक हम करे हन ते।" 250 में ले हे ते तोले खुराक दिही हो। नशा म अतका बढ़ गे हे आदमी हे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नशा से मुक्ति पाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता सीता, राम, लक्ष्मण, ये तीनों झन वो भट्टी शिला ल उठिन अउ चले लग गे। त चलते चलते ओमन ला काकर आश्रम मिलिस? अत्रि मुनि महाराज के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अत्रि अउ अनसुईया माता का आश्रम चले लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आश्रम ला देखिस तब अनसुईया माता के अत्रि मुनि के आश्रम में किहिस तब कथे, "महाराज, मोर बड़ा आशा हे कि माता जी के दर्शन कर लेते।" सती अनसुईया कोई नानमुन सती नहीं होय हो। कइसे? तीनों देवता मन ला लइका बना दिस, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता अनसुईया अत्रि मुनि कतका सेवा करे, त ओकर चरणामृत ला राखे रहय। सती के प्रभाव अतका बढ़े लग गे ना, तो नारद जी महाराज एक दिन, हाँ, ब्रह्मानी कर पहुंच गे, सावित्री माता कर। नारायण, नारायण। कहो नारद, कहाँ से आत हो? मृत्यु लोक ले आत हों दाई। अइसे सती अनसुईया माता, त दुनिया ओकरे गुन गात हे कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावित्री माता कथे, "अरे, हमर ले बड़े सती होही वो, हम देवलोक के, वह ब्रह्मा के ओकर पत्नी हन, हमर ले थोरे बड़े सती होही।" ये यहाँ आगी धरा दिस हे। नारद ह, नारद, जेकर बाद रद नहीं होय, तेल नारद कथे। उहाँ चल दिस, वहाँ कहाँ? लक्ष्मी जी करा। नारायण, नारायण। कहाँ से आत हो नारद? वह मृत्यु लोक ले आत हों दई। अत्रि मुनि के ओकर पत्नी सती अनसुईया, ओ दुनिया तो ओकरे चरण ल धोक पियत हे। अति सती हे, अइसे कहिके इहाँ आगी धरा दिस। दूसरा के बड़ाई करबे ना, दूसरा नहीं सहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लक्ष्मी का आगी म करे, हई नहीं करे, जम आगी बर गे ददा। ये हमर ले बड़े सती होही, यहाँ। उहाँ पार्वती कर पहुंच गे हे, कैलाश पर्वत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। शिवाय। जोरदार। हरि ओम नमः शिवाय। हरि हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। हरि ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती ल प्रणाम करे लगे, प्रणाम माता जी। कहो नारद, कहाँ से आत हो? वाह, मैं तो वहाँ मृत्यु लोक ले आत हँव। ओ अत्रि मुनि के ओकर पत्नी अनसुईया अतका सती हे, त दुनिया तो ओकरे गुण गात हे, सती माता हे कहि दिस गा। ये उसने किहिस तब तो पार्वती घुसिया गे गा। हाँ, कहे लगे बड़ा सती हे, रहा हम परीक्षा लेबोन कहे। अब तीनों देवी संघार गे। हाँ, कहीं बात बता देन माता मन, वो रात भर नींद नी परे, कतका जुवार में ओला बताते हँव। त कोई बात पचे नहीं माता मन का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये बात ला झन बताबे, वो कबे ना, उच बात ला बताही हो। नी पतियाते काकरो लिमऊ चोरा के ना ले। काकर लिमऊ कथे, चुपे रह, बिजली वाला घर ले लाने हँव चोरा चोरी कथे। कइसे? ओ चटनी के सिरात ले कहीं नी कहाय। अब जी दिन चटनी सिरही, ती दिन कही, तोरे सही लिमऊ चोट्टा नहीं तो कहे। माता मन कर बात नहीं छुपाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, तो तीनों देवी संघरा के कहे लग गे, अई वो अनसुईया ला बड़ वह सती कथे दई, है नी, मोला नारद जी बताय, वो तो मृत्यु लोक में ओकरे जय जयकार होत, त हमन देवी मन ला कोन सुहाही या? त कइसे? एक काम करो, अपन अपन घर वाला ल मनाओ अउ परीक्षा ले बर भेजबो ओमन ला। त ते ब्रह्मा जी ल कबे, मैं शंकर जी ल कहूँ, अउ ते विष्णु जी ल कबे, तीनों झन ल भेजबो, अउ कतका बड़ सती तेल देखबो उनकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो, है नी, ब्रह्मा जी बोले लगे, सावित्री महाराज, वो सती अनसुईया ला बड़ सती कथे, ओकर परीक्षा ले बर जाते हो? कथे, नी जान वो, सती परीक्षा लेना कोई मामूली बात नहीं, है नी? भाई वो माता हे, अउ वो अपन पति के सेवा करत हे, अउ का शंका हे ओमे? भक्ति में अपन पति के सेवा करत हे। नहीं, नहीं, आप मन जाते हो तब हमला बने लागथे। ये दे, अई वो जाबे, अई वो कहीं कोचके लग गे गा। ये भजन पूजन करन नी दे। माता मन कहीं मनाना रही ना, ते दिन अघवा के भात रांध डारथे। अघवा के पानी दे दिही, ले खा ले, ले कहे। ते मया करत कई झन कबे, 10,000 के करजा म बोरही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गांव के मन तुमन ल नी जानन दई, अब तुमन कइसे करथो? वह हमर जिला के बात हे। अघवा के पानी दे दिही, मतलब समझ जा, दार में काला बरी मसाला हे ददा। वो लइका ल नी दे, तोला दिही। रहा न, ले ना खा ले, जुड़ा जाही। अउ जइसे एक एक कांवरा खाबे, तहन वो लक्षण बतात ददा मन। कई झन अइसे नख ल चाबथे, अइसे, अइसने माता मन। कई झन साड़ी कइसे, अछरा ल अइसे धागा ल निकालही। कई झन मन पाखा ल कोकमथे। कई झन मन अंगठा के नख में तरी डहर ल अइसे खोधरही। अइसने करत हे, मतलब ते अबक तबक खाव भाग। वो नेत घात जमात हे, वो हमें बता देथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उसने करे के माता मन उसने करथे हमर गांव के मन। अउ तुमन कइसे काला खोधरथो तेल हमन का जानत हन। हव, कई झन मन अइसे चेथी ल अइसे करही, अइसे वो लक्षण हे माता मन। तोल बोले के रही ना तो उसने करही वो। एके कांवरा खाही अउ बोलथे, फलाना वो सब झन तो धान पान तो बेचा गे, लेबे नहीं। त ते बोजे हे भात ला। तोल हव कहत बने न, हव कबे त पुरका जे, नहीं कबे त अटकबे, त अइसे अइसे करथे। अब अइसे अइसे करिस ना, त वो नहीं घलो खाव हे, अउ हव ह घलो खाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ मनई डारही। कहाँ लेत रहे, कही देन ते। हाँ, आँख बबूल हो जाए। लान वो पानी कबे त अइसे पानी दिही त आधा लोटा पानी छलक जाथे। भात ल दे कबे त अइसे पटकही, दू थारी फूट जाएगा। थारी हे, तहू खा लेने का, तुमन खा डारो, मर जाओ, हमन नहीं खा। या, तुमा सन मुंह फुलो देथे कथे माता मन। रिसाथे त माता मन के मुंह तुमा सन हो जाथे। त गा, हमन मन के रखिया बरोबर, यहाँ दे डारा खांधा। देखत हस नहीं? त तुमन ल बने चिकना दे भगवान अइसे। त हमन ल डारा खांधा यहाँ दे, ते अब भी दाढ़ी बना जी, बिहनिया कन बर पेर पीकी फूक जाए। त वो नऊ ठाकुर बिल्डिंग ढाल डारत हे रोक रोक के। हमन खेती वाला अंते मन मरत हन। कइसे? अउ तुमन ल बने बना दे, भगवान चिकना दे। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन गड़बड़ में त असकटा गे, बाढ़त रोगहा कोन बनात रही कहिके। कतक रोज 50 रुपया देबे गा, तमाशा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बने बना दे भगवान, चिकना दे तुमन ला, भजन कीर्तन ला कराओ। अउ नी भजबे सोच, सैलून जाना पड़ जाए। कहाँ गे रे मम्मी? कथे तो शेविंग करवाय ल गे हे गा। नंबर लगी, गड़बड़ होही, कोन नाश्ता बनाही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गड़बड़ हे दादा, त माता मन ला बड़ सुंदर बनाए हे। पार्वती मैया, ये मन हा कोहमो कोहमो करे लगे, जहू तब बनही। अब तीनों दोस्त सकलाइन गा, हे नी, विष्णु जी, ब्रह्मा अउ शंकर जी। कइसे कथे, वो तो भैया खाना पीना ठिकाना नहीं परत यार। वो जाय चला लागी, काबर? वो तो नहीं कबे तो अंते तंते वहा जरो देथे मुनगा लागी। ब्रह्मा, हे नी? अब विष्णु जी कहा, "तू ही पूता हे भैया, हे नी? दाल अतका पनियर रांध देथे, ते भात में रुकोथे, सरी बोहा जाथे।" मन ह नहीं हे नी भोजन बनई में, त गड़बड़ होथे, मैं बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन के ऊपर, अउ दिमाग गरम हे नी, त भोजन पानी ठिकाना नहीं परे। अइसे बरी ल भूंज दिही, पूरा कोयला कर दिही। खाबे खा, रात दिन उहाँ जरत हे ते हवे। एती तो ओकर करेजा जरत हे, तोर बरी जरत का देरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये गड़बड़ हे दादा। तीनों देवी सकलाइन कहे लग गे, "अरे जाय चला लागही जी, कइसे करबो? ये तो गड़बड़ होथे, वो बनते नहीं हे, जाबो तभे जी जुड़ही ओकर।" अउ ले भाई, हाँ, वो माता कर जाय लागही, अब कहात हे जाबो। इमन तीनों झन साधु के रूप धारण करिन अउ चले लग गे कहाँ? अत्रि आश्रम अनसुईया माता के दरबार। त भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। मानुष तन चोला रे तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। जइसे आश्रम में पहुंचिस हे, त महात्मा तपस्या में लीन रहय अत्रि मुनि। अनसुईया माता ल देखिन तब अलख निरंजन। कहे लग गे गा, साधु मन ल देख, "आओ, आओ महात्मा मन, आओ। आइए, आइए।" सुंदर सत्कार करिन अउ सत्कार करिन, बइठारिन, तब कहे लग गे, "माँ, हमन ला भिक्षा नहीं चाहिए।" तब कइसे? "हमन भोजन पाए बर आए, अब आपके हाथ से हमला भोजन पाना है और निर्वस्त्र हो करके हमको भोजन कराइए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता कहे लग गे, "रे, मैं सती हूँ, हे नी? ए मन संत हे अउ संत मन के भाव अइसन नहीं रहा।" हाँ, हाँ, ये कुछ न कुछ कारण हे कि देखिस अपन सतीत्व से आँखी ल मुंदिस ते ब्रह्मा विष्णु महेश ओमन देवता हे। सब ला देख डारिस गा, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल से। वो तो सती हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रभु मन आए हे, भगवान मन आए हे, कइसे करंव? हे नी, अउ सतीत्व ला बचाना हे मोला, तब कमंडल ले जल निकालिस, वो जल का हे? पति चरणामृत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही परमात्मा के ध्यान में मग्न हे, कोन हे? अत्रि मुनि। अब अनसुईया ओकरे चरणामृत ला रखे हे, उही चरणामृत ला किहिस, प्रभु, हे नी, देवता हो करके अइसन, हाँ, तुमन भिक्षा ले बर आए हो, अब मोला निर्वस्त्र भोजन करा के कहात हो, त एक काम करो, हे नी, कृपा हो जाए मोर पति के, मोर सतीत्व में पावर हे, हे नी, मैं मन क्रम वचन से पति के सेवा करे हूँ, तब ये तीनों, हाँ, देवता हे, ते मन लइका बन जाय, लइका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका बन के गेदा लइका, अउ गेदा लइका बनिस तब वो मन उठाइस, अब भात ला काला खाही, तब दूध पियाय लग गे माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काला बतावों मैं नारी महिमा, काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार। काला बतावों ये नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार। काला बतावों मैं नारी महिमा। एक नारी हे सती अनसुईया। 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 अत्रि मुनि के सेवा बजाय, तीनों देवता ला बेटा बना के, तीनों देवता ला बेटा बना, पलना म सुंदर वो हा झुला। काला बतावों मैं नारी महिमा। काला बतावों मैं नारी महिमा, देवता घलो नहीं पावे पार। काला बतावों मैं नारी महिमा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जइसे माता पानी छीतिस नहीं, लइका बन गे, अउ मन तो भोजन के याचना कर रहा, तो दूध पान करवाय लग गे, बिस्तन के पान करवाइस। देख, ब्रह्मा, विष्णु, महेश ला सती अनसुईया ह दूध पान करवाइस अउ काजर पाउडर लगा के पलना म सुता दिस। माँ के ममता जाग गे। तग माँ तोर ममता जग मा ए महान हो, कइसे करों मैं दाई तोर बखान हो। माँ तोर ममता जग मा हे महान हो। सब ताली बजा के। जब तक लइका ल भोजन नहीं करही ना, तब तक माता के ममता, हाँ, तृप्त नहीं हो। कइसे? सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जथे त तुमन खाथो? लइका बिना खाए सूत जही त खाथो? कोन हव कथे ते? तुहीच ला दरिद्री झपा हे का? कइसे? लइका बिना खाए सुतही त महतारी कहाँ खाही गा? जब तक वो नहीं खवाही, तब तक ओकर मन आनंद नहीं होय। अउ दे दार भात ला बहिनी, हमर लइका सूत गे हे या, अउ उठही त हम खवाबो। जब तक महतारी वो लइका नहीं खवाही, ओकर आत्मा तृप्त नहीं होय। हव, अउ कई झन मन भैंस में आके सूत गे काय कथे, सुतन दे दोखहा ल, हमन बोजबोन कही। वो भैंस मया के, हव, भैंस उते पर्रू जमने, अउ भैंस ला ढील दे, अच्छा चारा मिलही नहीं, त वह भरदा के नंदिया में रहे रही वह। 3 दिन ले नहीं आए, ते पर्रू मरे सरे। तइसने कई झन भैंस मया के, उसन नहीं बनना हे भाई। ममता मई माता, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ममता मई माता बनव। हाँ, लइका ल जब तक नहीं खवाही तब तक ओकर आत्मा तृप्त नहीं होय। हाँ, है नहीं? ये बात हे तो माता स्तनपान करवाई, दूध पियाई अउ दूध पिया के लइका मन ल सुता दी, काजर पाउडर लगा हे, अत्रि मुनि के सेवा करे तहाने लइका मन के। हाँ, सेवा में लगे रहा हे ब्रह्मा, विष्णु, महेश, ये मन कथे, "यहाँ गए भैया, कइसे? हमन तो गेदा हो गे नहीं यार।" कहा माता के पावर में कहाँ के तोर चलही? माँ के ममता में बंधा गे तीनों देवता, ब्रह्मा, विष्णु अउ महेश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों देवता लइका बना दिस हे। ये महीना दिन बीत गे, ते मन देखत हे, अबक आही, तबक आही, काला आही, लइका बन गे ते आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो त ममता के छइहां म पलत हे ददा। ये तीनों देवता विवश हो गे, नी सकिन माता करा गा। हव। बन गे प्रेम। ये तीनों झन किली बिली हो गे, नारद जी फेर जात हे उहाँ। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। लक्ष्मी नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। श्रीमन नारायण, नारायण, नारायण। नारायण, नारायण। नारद जी देखे सावित्री रोय लगे नारद, अब ते कहे त हमन भेज देन। कोन ला? ब्रह्मा जी। तब मैं थोरे कहे हूँ भेजे ला। माता हे वो कर तो, अब प्रताप अभी मृत्यु लोक में छा हे, जे पात हे ते ओकर चरण ला धो पियत हे। सती माता हे कही तब एकर आगी अउ बरे गा करेजा म, जरे म अउ नून डारे ला हे नारद। कहाँ हे ब्रह्मा जी हा? प्रणाम करते। अब का बतान नारद, हमन ओकरे परीक्षा ले बर भेज देन। या ब्रह्मा जी गे हे वो? कथे हव। अउ कोन कोन गे हे? कथे विष्णु जी अउ शंकर जी। या, त उहाँ तो मैं देखे हूँ कोई नहीं हे। हाँ, तीन झन लइका हे भाई, कइसवा। तीन झन लइका हे। हाँ, अउ तीन झन लइका ला खेला, आई? अनसुईया माता के कथे, हव, तीन झन गेदा गेदा लइका हे। ता, हव, उही मन ला काजर पाउडर लगाथे, त दव ब्रह्मा विष्णु गे नहीं हे कहि दिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आई, अउ उहाँ नइ गे त कहाँ गे? अउ उही मन तो ए लइका बने हे ते मन। ये किली बिली होगे तीनों देवी सकलइन, अउ सकलइन त कथे मन गिन ते गिन कहाँ? अरे गे बर ऊंचे गे हे, लेकिन लइका बन गे। फेर नारद जी कहे लग गे, कइसे माँ, तुमन ला अपन अपन पति ल पाना हे ना, त उही आश्रम में जाव माता का। अब माता के शरण में गिरहू तब वो लइका मन मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का करे पति बिना, कहाँ बैकुंठ सुहाही नारायण बिना, ब्रह्मलोक नइ सुहाथे ब्रह्मा बिना। अउ शंकर जी बिना कैलाश सुन्ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन बिना जग लागे सूना वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। धन बिना जग लागे सूना वो नहीं भावे मोला, सोना चांदी महल अटारी। आसन डोले लगे। हाँ, देवी मन कथे हमन ला जाए लागही बहिनी, शिव जी बिना कैलाश सुन्ना हे, विष्णु जी बिना बैकुंठ सुन्ना हे, अब ब्रह्मा जी बिना ब्रह्मलोक सुन्ना हे। कइसे करा? ये तीनों झन पालन करता, सृजन करता अउ संहार करता। ये तीनों हव नइ रही तब दुनिया के संचार कइसे होही? चलो, चलो। त तीनों देवी जाके माता अनसुईया के शरण में गिर गे, माँ, हमन तोर महत्व ल नइ जानत रहेन। हाँ, अउ तोर परीक्षा ले बर हमर पति मन ला भेज देन, कृपा कर देते, हमर मन में अहंकार हो गिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शरण में गिर गे अनसुईया माता के तीनों देवी। हाँ, नान मुन नइ होय। हमर मृत्यु लोक में घलोक माता मन अइसे अइसे देवी होइन, सती होइन, त देवी मन ला आना पड़ गे। लक्ष्मी शरण में गिरे हे, पार्वती शरण में गिरे हे, सावित्री माता शरण में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आएंव ना, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आएंव, माँ आशीष दे दे हो। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। जय हो। बालक बालक, ये मन तो सुते, कोन मन हे? कोन मन सुते हे? देवी मन। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आएन माँ आशीष दे दे। ये ब्रह्मा, ब्रह्मानी, लक्ष्मी अउ सावित्री माता, हे नी, पार्वती, ये मन तीनों झन सुते हे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आएन माँ आशीष दे दे। ये मन कहाथे, त वो लइका हे तीन झन, ते मन का कहाथे? बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोर सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। एदा लइका मन का? हाँ, वो मन डंडा शरण सुते, अहंकार रहते मन। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आएन माँ आशीष दे दे हो। ते ब्रह्मा, विष्णु अउ महेश तीनों झन लइका बने ते पलना ल कहाथे। बालक बालक तोर, शिव जी कथे ताली बजाना। इहाँ ले बर आए हो, नइ भेजही, तमाशा हो जाही यार। कतक दिन इहाँ काजर पाउडर लगात रबोन की रो। ता, चल बजा ताली ला। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। बालक बालक तोरे सेवक हे, सेवा नहीं जानन तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हे, केवल शरण तुम्हारे माँ, आशीष दे दे हो। तोर शरण में आएंव माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो। हे नी? आओ, आओ, उठो, उठो। हे नी? मोर आश्रम में आ गेव, लक्ष्मी कदम रख दिस, ब्रह्मानी कदम राख दे हे, पार्वती मैया कदम राख दिस। कइसे? एकर ले बड़े सौभाग्य का, आओ, आओ देवी। हे नी? आओ, बइठव। कथे, माँ, हमर पति मन ला हमन ला दे देते। हमर अहंकार हो गे रिहिसे, हमर मन में अहंकार रिहिसे, ओकर नाश हो जाय। हाँ, अउ पति के सेवा करतेन, दे देते कि, त जाव न तुहन लइका, ओ दे, पलना म सुते हे, तुहन पति उही मन जाव। जाके देखिन गा, ओ तो एके दिखे, तीनों झन। एक झन कहा, इदी च हरे बहिनी मोर ब्रह्मा जी। अइसे धर, हाँ, शंकर जी होही, गड़बड़ हो जाही बहिनी। वो कहा, इदी च मोर शंकर जी, तइसे लागथे या। वो अइसे, हाँ, ये विष्णु जी होही, गड़बड़ हो जाही। तीनों झन में एको झन तो चिन्हे सकतिन गा, अपन पति ल नी चिन्हे सकिन। देखव, वो देवी हे ना, लेकिन सती के सामने महू मन फेल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आइन शरण में, माँ, कते हरे तेला नी चिन्हाथन, वो तो एके दिखथे ओमन। कते हमर पति तेला दे देते दाई किहिस, अनसुईया माता आइस, रब ले धरिस, एदे ब्रह्मा जी, धर। हाँ, टप ले धरिस, एदे विष्णु हे, एदे शंकर जी हे किहिस। अब समझे? हव माँ किहिन। अउ खुश हो गे, पति हमन ला मिल गे। अउ लइका ल धरे हे, अउ चले जात हे। आश्रम ले निकल गे, ओती नारद आत हे। पाय हो तुम्हर पति ला? कथे हव। कते हरे? शंकर जी हरे। त कइसे करबे एला? काजर पाउडर लगाबे? हैं? एला उहाँ पलना म सुताय रहिबे का? अई हव दई, त एला धर के जात हो तुमन, कइसे करहू? अइसे कि, त कइसे करन? उंकरे करा अउ जाव। जइसे हमर पति आ रही, तइसने हमन ला दे दे दई। अइसे कहू जाव, शरण में अउ गिरो। फेर गिरे, हे नी? अउ फेर गिन अउ पलना म सुता दी, अउ कहे लगे, माँ हमर जइसने रही शंकर जी, जइसने विष्णु जी, जइसने ब्रह्मा जी रही तइसने दे दे, अइसे कहि फेर शरण में पर गे गा। त माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए माँ आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आए माँ आशीष दे दे हो। ये तीनों झन सुते रहत हे, मन कथे, भजना कतक दिन ले उहाँ दूधेच ल पियत रहिबो न यार। इहाँ काजर पाउडर लगई मन हलाकान हो गेन, त कइसे? चल भज, अउ जल्दी बाढ़बो न किहिस ओमन। ये तीनों झन मन फेर भजिन गा। दसों अंगुरिया के अर्जी करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के विनती करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के विनती करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हैं, केवल शरण तुम्हारे। दसों अंगुरिया के अर्जी करत हैं, केवल शरण तुम्हारे। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। माँ आशीष दे दे हो, तोर शरण में आयो माँ, आशीष दे दे हो। आराधना करे लगे, अउ भजन लइका मन, है नी? जइसने रही शिव जी, जइसने ब्रह्मा जी हे अउ जइसने विष्णु जी हे, तइसने हमन ला प्रदान कर, तब तो दुनिया के संचार होही। ब्रह्मा जी हा सृजनकर्ता हे, है नी? विष्णु जी पालनकर्ता हे अउ शिव जी संहारकर्ता हे। माँ, अब ये गदा लइका लेगबो त कइसे करबो? एकरे काजर पाउडर लगे में समय बीत जाही। हाँ, ले, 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 किहिस अउ कमंडल ले जल निकालिस अउ फेर छींच दिस गा। हाँ, ज्यों त्यों फेर आ जाय, एक दो त्री, 50 डुमरी कहे, कइसे? देवी देवता मन अइसे छींचथे, तिहाँ ले फोकस निकलथे। मोरो निकलथे, फेर दिन मान नी दिखत हो। हाँ, अंधियार में को कनी बरतिस गा, बुगुर बागा। सही नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीनों ब्रह्मा विष्णु बाढ़ गे। हाँ, जो रूप में रही तिही रूप में। ये देखिस तब तो देवी मन के आंख में आंसू आ गे। माँ, हमन अहंकार हो गे रिहिस कि हमी मन सती अन कहि। ये मृत्यु लोक में बड़े बड़े सती हे। आज ले, अई नी, हम प्रणाम करत हन, हम अइसन नी करत। हमर मन में अहंकार मत हो। ये दे प्रणाम करे लग गे अउ प्रणाम करके देवी मन वापस गिन। अउ तीनों देवता निकलत रहय रोवत ना, हाँ, त माता के आंख में आंसू आ गे गा, अनसुईया के। बेटा, है नी, भगवान दुनिया के मालिक हो तुमन, लेकिन बेटा बन के मोर ममता ल जगा देव। अब आज तुमन जात हो, तब मैं कइसे करहूं पुत्र बिना? मोला पुत्र के आदत पड़ गे। हाँ, काजर पाउडर लगाए में, स्तनपान करवाए तुमन ल। अब आज त्रिलोक विजेता हो, तुमन जात हो, मैं कइसे करहूं? ब्रह्मा के आंख से ना आंसू गिरिस तेहा, उही चंद्रमा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंद्रमा, ब्रह्मा कथे, "दे मोर तरफ से तोर पुत्र हे माँ, मोर अंश से जनम ले हे।" शिव जी के अंश से दुर्वासा जी जनम लिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब विष्णु के अंश से दत्तात्रेय महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पुत्र दीन कोन ला? अनसुईया माता। अउ ब्रह्मा के आंसू छलकिस ना माता ल देख के, हाँ, हमला पुत्र के बरोबर, हमला दूध पियाए, सेवा करे माँ। अउ जात हन, आंख के आंसू टपकिस त चंद्रदेव बनिस। चंद्रमा। उही हा अत्रि मुनि अनसुईया के बेटा बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के अंश से दुर्वासा के उत्पत्ति होइस। दे, मोर अंश से तोर पुत्र हे, आज ले तोर सेवा कर। अब विष्णु जी के अंश से दत्तात्रेय महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन पुत्र दीन ओला, ए माँ, अब तोर सेवा करबे, ए रूप में हमन तोर सेवा करत रहबो। ब्रह्मा के अंश से चंद्रदेव, हाँ, विष्णु जी के अंश से दत्तात्रेय अउ शंकर जी के अंश से दुर्वासा, ये तीनों झन अनसुईया माता के सेवा में लीन हो गे। ये ले जाव बेटा हो। हाँ, उही दिन ले देवी माँ ला जात जात कहे लगे, अउ भेजबे काकरो घर भिक्षा मांगे? बाबा, मत जाबे बाबा, गड़बड़ हो गे, एक घांव गेन ते हमन चेत गे। है नी? ता किली बिली होइन तब हाथ बाढ़े, नहीं त लइका बना दे रिहिस। कम पावर हे का मन मृत्यु लोक में? वो भगवान आही तेला लइका बना के राख दी। अतक मंतर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौरव नगर जाबे त उहाँ बइला भैंसा बना देथे कथे। ता झन जाबे बेटा कौरव नगरा, झन जाबे। झन जाबे बाला कौरव नगरा, झन जाबे। झन जाबे बेटा कौरव नगरा, झन जाबे। झन जाबे लाला कौरव नगरा, झन जाबे। कौरव नगर में बड़ जादू हे, बइला भैंसा बनाथे। बइला भैंसा बना देथे। हव, आज भी कामाख्या में, उही तो कौरव नगर हे। कामाख्या, जिहाँ कामाख्या माता के उत्पत्ति हे, अउ उहाँ अभी जून में मेला लगथे, 3 दिन तक पट बंद हो जाथे, अउ ब्रह्मपुत्र नदी हे ना, पूरा लाल हो जाए, उही में स्नान करना हे जाके। अउ जोन स्नान करत हे वो पूर्ण व्यक्ति नवा जनम समझ। 3 दिन तक माता के पट बंद रही अउ 3 दिन तक ब्रह्मपुत्र नदी के पूरा पानी लाल हो जाथे। अतका गहरा नदी हे, बड़े-बड़े वैज्ञानिक मन थाह नहीं पाए। माता के लीला ल जानबे कइसे? कई झन वैज्ञानिक कहाथे, वो अतरिक माटी लाल हे इसके लिए, तब वो ओतका दिन ले लाल नहीं होय, तीने दिन काबर होथे? कइसे? हाँ, वही कपड़ा ला नान के, माता के कपड़ा रही तेला कोई जेकर शरीर बिगड़ गे हे माता मन के, है नी? हाँ, सही समय में पीरियड नहीं आथे, वो धागा ल खवा देथे अउ बने हो जाए। जेकर पुत्र नहीं आथे, है नी, उही धागा ल खवा दी पुत्र कामना से, तो गर्भवती हो जाथे, ओकर दर्शन करे कामाख्या। अउ माता अब बाले बच्चा के हुआ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी जून में होही ओकर मेला। हाँ, अउ बड़े-बड़े तांत्रिक पाबे त उहेंचे पाबे। हाँ, उहाँ सोज बाय पाँव पर अउ सोज बाय रा, काकरो सन टेंशन करे त बोकरा बनही अउ लेगही उधार। ता आज भी वो लोना चमारी जियाथे कथे भाई। हाँ, उही तो कौरव नगर के मेन हेड हे, आज भी जियाथे। अउ उहाँ नारी मन सन, माता मन सन अउ मत ला, जय माता कामाख्या का उरेन। हाँ, तो तेला रे कही त फेर समझ जाथे। उहाँ छोकरा के राज नहीं, आज भी माताच मन के राज हे। हाँ, आज भी ओती नी जाए कथे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अतका सतइन ओला, अतका सुंदरी रहिसे वो लोना चमारी, अतका सुंदरी रहिसे, गांव में घलो ओकर पर, हाँ, नियत खराब करे कई झन। शादी हो गे तिहिंचो, हाँ, अइसे प्रताड़ना करिस त ओकर पति छोड़ दिस ओला, आके मइके में बइठ गे गा। अउ मइके में बइठिस त 11 झन उहाँ के मालगुजार रहिन, दाऊ ते मन 11 झन अत्याचार करिन ओकर ऊपर, त वो ह निकल गे अउ डोंगरी में चल दिस तपस्या करे बर। अइसे अइसे ओला साध्वी मन मिलिन त बतात गिन ओला, हाँ, तंत्र मंत्र, तंत्र मंत्र में निपुण हो गे ते देवी के बरोबर। अउ जो अत्याचारी रहिन वो दाऊ मन ल घर में आके हवा में उड़ा उड़ा के मारिस वो, जा फल ल पा जा कहे। ओकर बाद वो जाके उहाँ बइठे हे ते आज ले ओकर ना पता हे दादा जियत हे वो। तंत्र म अतका पावर। त जतका भी सिद्धि हे, बड़े बड़े पंडित हे, बड़े बड़े संत महात्मा हे, ओला गुरु मान के तंत्र विद्या ल सीखथे। आज भी उहाँ जाबे, तांत्रिक मन ला जादा पाबे उहाँ। एक रात घलो के एक माला जाप कर डारे ना, त तोर पूरा हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामाख्या माता में, 51 शक्तिपीठ में एक ठन कामाख्या माता हरे। हव, आज भी उहाँ वो चीज हा लागू हे। वो तो कौरव नगर। त उहाँ जादा हे करबे, फेर बोकरा बइला बनही, ओरा ओरा तता तता कहे कोचाथे कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मंत्र सच्चा हे, पिंड कच्चा हे। हमी मन खराब करम करबो त बइला भइसा नइ बनबे, का बनबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, ये साल सोचत हन, हव मन जाबो कही। ये ढोलक वाला ल मैं चेतात रहेंव, काकरो सन झन लागबे। उहाँ से दाएं दाएं वाला नइ चले कही। त एको झन सन लाग दे हो, लेग जाही त हमर ढोलक ल कोन बजाही? गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए माता माँ चले लग गे, ये तीनों देव के तीन पुत्र मन ओकर सेवा करे लग गे। उही जगह जात हे कोन मन, अनसुईया माता के आश्रम ल देखिस ना, सीता जी अउ राम जी लखन कथे, "ए माता जी के अब्बड़ महिमा सुने, मैं दर्शन कर लेतेंव महाराज।" तो चलो, अउ मन दर्शन करबो। राम, लक्ष्मण अउ सीता जी तीनों, दोनों किडनी फेल हो गे प्रेमानंद के। लेकिन मालिक के दया कइसे जियत हे, वो डॉक्टर मन नइ जाने वाला। चेकिंग करथे, सब बनेच रथे कथे। रोज डायलिसिस होथे, खून बदलथे, हे नी? लेकिन कोन जनी कइसे जियत हे, कृपा हे मालिक के दया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये शरीर साथ नइ दिही त वो साथ देथे, अइसे ओकर कृपा हे। दोनों किडनी फेल हो गे हे, आज दर्शन करे बर कतको लाइन लगे रथे। हाँ, मालिक के दया होही त हमू मन जाबोन कहत हन, देखत हन। एको घांव जातेन जी, हमू मन कही। उसने कर जाना चाहिए, दिव्य पुरुष मन के आशीर्वाद मिल गे, देख दी तोला तब की कृपा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया। ओ प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मन मंदिर में गाफिल तू झाड़ू रोज लगाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया कर। मानव तन चोले को पाना बच्चों का कोई खेल नहीं। मानव तन चोले को पाना बच्चों का कोई खेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। जन्म जन्म के सत्कर्मों का होता जब तक मेल नहीं। प्रातः काल तू उठ करके, प्रातः काल तू उठ करके सत्संगत में जाया कर। प्रेमी प्रेम से ईश्वर का गुण गाया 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 कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे भगवान के, हे नी, ऊपर प्रेम रखव, प्रेम रही तो एक दिन खुदे दर्शन दिही। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे तुम जग में इंसान रे। न जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। अरे कोन जनी का रूप में भगवान मिल गे, दुख के समय में खड़े हो गे ना, अरे वही तो भगवान के रूप हे। कई झन कथे हमर ददा खड़े नहीं होय, ते करे खड़े होय भैया, हमर बर भगवान हे। ये मइनसे च भगवान, मइनसे च दानव बन गे। अरे फलाना बने रहो, काला ओकर नाव झन ले, राक्षस हे ते। काकरो कहीं नहीं बने, दई कहीं ता। मतलब समझ जा, मइनसे च राक्षस बन गे, हे नी? हमर बर देवता हे दाई। ये कइसे? त कर्म अच्छा बन जाथे त वही देवता बन जाथे, कर्म बिगड़ गे त वही राक्षस बन गे ददा। त कर्म प्रधान बताय गे, कर्म प्रधान अब विश्व रचि राखा। जो जस करही तसु फल चाखा। तो कर्म ल अच्छा बना के रखन, ओकरे बर ये वेद पुराण के कथा प्रवचन चलथे। अउ सार्थकता ये हे कि कर्म ल बना के रखना हे, काकरो अनहित करव मत। परहित सरिस धरम नहीं भाई, अउ पर पीड़ा सम नहीं अधमाई। दूसरा के अनहित करबे तेकर बरोबर पाप नहीं हे, अउ दूसरा के हित करबे तेकर बरोबर पुण्य नहीं हे। छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण में बात लिखे हे दो, दूसरा ल दुख देबे दुख पाबे, अउ दूसरा ल सुख देबे त सुख पाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भाई हम दूसरा के बुराई च नहीं करबो त हमर बुराई कोन करे? है नहीं, भगवान के भरोसा में जीवन यापन करव, ओकरे नौकरी करव, दूसरा के नौकरी नहीं करना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक बात अउ हे, संत मन कथे, ऊपर से दुनिया में रहो, लेकिन अंदर से भगवान से जुड़े रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊपर से भले दुनियादारी में रहना हे, लेकिन अंदर से भगवान से जुड़े रहे। आजकल हमन विपरीत करथन, ऊपर से भगवान से जुड़े हन, ओ राम राम कहे, अउ तरी डहर कसई भरे हे। त अंदर से, हृदय से वह दुनिया से जुड़े हन, अउ ऊपर में राम राम नहीं, ऊपर में दुनिया से जुड़व अउ हृदय से भगवान से जुड़े रहो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतको बड़ समस्या आय त भगवान ही निवारण करही, अउ दूसरा में पावर नहीं निवारण करे। कतको टेंशन आथे न त एकांत में भगवान के दरबार जाव, एके झन हस त, अउ ओकरे कर दुख ल बता, त कहाँ पाबे? आजकल बहू बेटी मन तो वहाँ परोसी डोकरी घर रोय जाथे। अइसे अइसे होगे डोकरी, ओ भोभली का करही? अपने मारे बरस हे ते। ते जाबे त अउ 10 जगह बता देवा। जा ना, ओकर कर काला बताबे? मोर कर बतात रहिते ओकर बहू। या अउ फजीहत कर दिही। अउ भगवान ल दुख ल बताबे, तेला कोनो ल बताइल जाथे का? कइसे? वो कब के दुख के निवारण होही तेकर कोई, हाँ, जानकारी नहीं होय। ते नहीं जानस, कब तोर दुख के हरण होही भाई, कब बने होगे बहिनी, मैं जानते नहीं हूँ कही। वो कृपा हे भगवान, कतका जुवान बने कर दिही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मालिक के दया अउ ओकर आशीर्वाद लेके जीवन यापन करव, ओकर कृपा बनते रहा। हाँ, हमन तो रोज दर्शन करत हन ओकर, एको दिन झलोक तोला वो देख दिस ना, त समझ के तोर जीवन सफल हो। एकरे सेती बार-बार साधु मन ओकर आगू घूम जाथे भगवान, पूजा पाठ करे बर, है नी? हाँ, दर्शन करे बर। हाँ, हमन तो तोर ला देखते छन महाराज, एको घांव तो मोला देख दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब एक घांव मोला देख देबे, तो मोर जीवन निहाल हो जाही। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अगले पहर अउ कथा, हाँ, अउ मेरे राम आइए लो, बोल डारे हे कहात रहिस। हाँ, पहली साल बोले रहे का? अउ बोलना हे? हाँ, त एक जुआर बोलबो। हाँ, एक जुआर मेरे राम आइए वाला चलही, है नी? अब बर बिहाव जाना हे, अउ मनमाने मड़वा नाचना हे, मैं देख ले रहा तुमन ठिकान ठिकान। अउ चढ़ोतरी के समय, अउ समापन करके आज एक कनी उतई करव जाहूँ, फेर आहूँ, नीचे सुतहूँ। हाँ, काबर उहाँ छट्ठी घर में कते कर सुतबे ददा, उंकरे ठिकाना नी रहिते। है नी, वो सगा मगा गदर फदर। त इहाँ ले समापन करके जाहूँ अउ रात के, अउ उहाँ ले कार्यक्रम देख आहूँ अउ सुबह जाहूँ सिर्रा भांठा। अउ सिर्रा भांठा में कल से 3 दिवसीय अउ कथा शुरू हो गए हे। हाँ, कल से हो जाही, तो झारा झारा नेवता हे। हमर राजेश सिन्हा, बालोद जिला, वो दानदाता हे। वो डिस्पोजल गिलास, एहे मन ला बंद करत हे, पतरी ला। हाँ, जतका ले लो, थारी लोटा वो देथे वो। हाँ, जेमा ला लगाना हे, त अभी 3 दिन रहूँ, आवेदन लगा दो, मिल जाही। सामाजिक में या मंदिर देवाला बर या भंडारा बर, हाँ, मोरे मंदिर बर 200 थारी लोटा त मुहिल दे हे। ये दारी पतरी वतरी बंद। अउ मैं पतरी के उपयोग करथों, पान वाला करथों मैं। हमर डहर जंगल, हाँ, पान वाला पतरी, एमे खा ददा, अउ फेर वो सबो खातू बनही। अरे डिस्पोजल, वो सरे नहीं दो कहा। वो तोर जीवन बीत जाही, कोड़बे तो उसनेच रही डिस्पोजल। एक जगह मैं देखें गा, वो दिन डिस्पोजल में पीना बंद कर दे मैं। बराती गे रहय, अउ बराती गे रहय त हमरे गांव हरे, वो अतका बराती आइन ते दू तीन बस डिस्पोजल नी पुरिस, अउ फेंक दे रहय पी पी के। ओमन थोड़को परघनी लोती गिन तहन कइसे करिन, दू झन बीनिन ओला। डिस्पोजल ला, अब बीन के धो धुआ कुछ में अउ बांट। मैं केहेंव, "ये बाबा, अइसने बूता होथे, का ठिकाना हे?" वो पैकिंग हो का, तहू उपयोग कर कुरा के अउ भर दिस होही त। ये हमर धरती बर घाटा हे ना, वो सरई नहीं, है नहीं, अउ नुकसान करथे। अब वो चीज ला उपयोग मत करो। कई झन लगे प्रयास में, लेकिन प्रयास ला सफल करो। अउ इस गिलास के उपयोग करो, है नहीं, थारी बट, अब तो अब प्लेट आ गे हे, ओकरे व्यवस्था करना। धोइया धोही, ठेका दे दे रंधैया। हाँ, ते खवा रांध अउ धो, अउ फेर दे दे। उसने चलत हे डिस्पोजल, हाँ, पतरी बहुत कम हो गे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ओकर से हमर खेत खार अउ जमीन बंजर नहीं होय, बाँची तो कम से कम धरती के सेवा करन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आइए, हाँ, मध्यान्ह आरती के समय अउ भंडारा के बाद फिर जल्दी आबो। अउ एक बार फिर मेरे राम आइए, अढ़ैया भगत के कथा कहबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो, झूम जा, मन आनंद हो जाए, आरती के जलात ले, है नी? रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 तेरे चरणों में प्रणाम, चरणों में, तेरे चरणों में प्रणाम। तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। जिन चरणन से गंगा जी निकली। जिन चरणन से गंगा जी निकली। गंगा जी निकली, यमुना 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 जी निकली। जिनके तट में चारों धाम, तट में चारों धाम, तट में चारों धाम। जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम, जिनके तट में चारों धाम। रमैया मेरे राम, तेरे चरणों में प्रणाम। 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 प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। हाँ, तो आइए आरती में सब सम्मिलित हो जाएंगे। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय। जय। हाँ, और जतका भी बाहर से आए हैं, सबो झन ला। हाँ, सबो झन ला भोजन पाना हे, जतका भी। हाँ, आहो ते मन ला। हाँ, आज तुंहरो भाग लहरा गे। गाँव वाला मन के सब ला भोजन प्रसादी में जाना हे। अउ जतका भी श्रोता समाज हे, सब बर भंडारा के व्यवस्था किए गे हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। हाँ, तो आइए आरती में सब सम्मिलित हो जाए। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। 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 रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। रघुवर की, सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करें भगत हो आरती सिया रघुवर की। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। कनक सिंहासन राजत जोरी। कनक सिंहासन राजत जोरी। दशरथ किशोरी। दशरथ नंदन जनक किशोरी। आरती श्री दुर्गा जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। वाम अंग शोभित जग जननी। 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 चरण विराजत सुत हे अंजनी। चरण विराजत सुत हे अंजनी। आरती श्री भोले जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। चरणों से निकली गंगा प्यारी। चरणों से निकली गंगा प्यारी। पावन करती दुनिया सारी। पावन करती दुनिया सारी। आरती श्री शीतला जी की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। चलो करे भगत हो आरती सिया रघुवर की। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। ग्राम देवी देवताओं की जय। आज की आनंद की जय। प्रेम से बोल माँ शंकर भगवान की जय। तो सुंदर, अभी सबला, हाँ, भंडारा में सबला भोजन पाना हे। जतका भी श्रोता समाज हो तेला, दोपहर में फिर कथा आरंभ हो जाही, तो आप ला दूसरा पहर कथा में फिर शामिल होना हे। और आज अंतिम, हाँ,